शरणागतं गुरुदेव, स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं। सुस्वागतं, शरणागतं गुरुदेव। स्वागतं, सुस्वागतं, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम्। बोलिए नारायण भगवान की जय। पहले भागवत जी का पूजन करो। भागवत जी को स्नान कराओ चार बार। हरि ओम श्रीमन्नारायण श्रीमद्भागवत महापुराणेभ्यो नमो नमः। पाद्यं पाद्यमन्तर्मुखे आचमनीयं शरीरे च स्नानं समर्पयामिभ्यो नमः। फूल चावल छोड़ो। ओम गन्धाक्षतं पुष्पं समर्पयामिभ्यो नमो नमः। चंदन का टीका लगाओ। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यां पुष्टां परेशिनी, ईश्वरी सर्वभूतानां तां यो वै श्रियमः। माल्यादीनि सुगन्धीनि मलत्यादीनि वै गुरु, मह्येतानि पुष्पाणि पूजार्थं परमेश्वरा। हाथ जोड़ के प्रार्थना कीजिए। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं, यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। कृष्णाय सततं वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय श्रीगोविन्दाय नमः। श्रीमद्भागवत महापुराणेभ्यो नमो नमः। भगवान गोपाल जी को स्नान कराओ चार बार। ओम श्रीमन्नंद गोपकुमारेभ्यो नमः। पाद्यं पाद्यमन्तर्मुखे आचमनीयं शरीरे जलं स्नानं समर्पयामिभ्यो नमो नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। श्री नंद गोपकुमारेभ्यो नमो नमः। फूल चावल छोड़ो। ओम गन्धाक्षतं पुष्पं समर्पयामिभ्यो नमो नमः। श्री नंद गोपकुमारेभ्यो नमः। लड्डू गोपकुमारेभ्यो नमो नमः। टीका लगाओ। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यां पुष्टां परेशिनी, ईश्वरी सर्वभूतानां तां यो वै श्रियमः। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय श्रीगोविन्दाय नमो नमः। माल्यादीनि सुगन्धीनि मलत्यादीनि वै प्रभो, मह्येतानि पुष्पाणि पूजार्थं परमेश्वरः। श्री वेदव्यासाय नमः। श्री सुखदेवाय नमः। महाराज जी को चरणों को धुलाओ, चार बार स्नान कराओ। हरि ओम श्री सुखदेवाय नमः, श्री वेदव्यासाय नमः। सज्जे हाथ से। हरि ओम पाद्यं पाद्यमन्तर्मुखे आचमनीयं शरीरे जलं स्नानं समर्पयामिभ्यो नमो नमः। टीका लगाओ। गन्धद्वारां दुराधर्षां नित्यां पुष्टां परेशिनी, ईश्वरी सर्वभूतानां, अंगूठे से, तां यो वै श्रियमः। मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष श्रीमङ्गलाय तनो हरे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। ओम श्री वेदव्यासाय नमो नमः श्री सुखदेवाय। नमो नमः श्री शास्त्री जी महाराज की जय। श्रीमद्भागवत भगवान की जय। जय जय श्री राधे श्याम। हरि ओम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। नमो विशुद्धसत्त्वाय हरये हरिमेधवे, वासुदेवाय कृष्णाय प्रभवे सर्वसत्त्वधामः। नमः कमलनाभाय नमः कमलमालिने, नमः कमलपादाय नमस्ते कमलसे नमः। श्री गुरु चरण कमलेभ्यो नमो नमः। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। सब गाइए, ताली के साथ। हरि बोल। श्री राधे। भाई, भगवान का गुलाम बन के सत्संग में नाचना चाहिए। मीरा को किसी ने बोला कि आपको सत्संग में नाचना लाज नहीं आती, शर्म नहीं आती? मीरा जी ने दूसरे दिन हाथों में खड़ताल और पैरों में घुंघरू बांधे, फिर गली गली नाचती थी, संतों के बीच नाचती थी। सत्संगी आदमी को सत्संग में शर्म नहीं लगना चाहिए। नचना पैंदा, नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा, गोरां दे सामने नचना पैंदा, गोरां दे दुआरे नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा। अपने खातिर नहीं, श्याम के खातिर। सभी खड़े होके नाचो भाई। हरि बोल। राधे। जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। सामने होए श्याम ते नचना पैंदा ए। नच लो सज्जनो, अपने सामने ज्यादा गोडे दर्द होने। श्री राधे। हरि बोल। अत्थरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अत्थरू बग जांदे। लोक कमले कमली आखण लग जांदे, हाय, लोक कमले कमली आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राम। जय हो। श्री राधे। जय हो। जय हो। सभी गाइए, हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। सब गाइए। श्री राधे। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानियां, अपने गुरां लेई हार बनानियां। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे सामने नचना पैंदा, गुरां दे दुआरे नचना पैंदा। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल। कमली कमली आखन लग जांदे, लोक कमली कमली आखन लग जांदे। हरि बोल, श्री राधे। श्री राधे हरि बोल। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण। ज्ञानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तकार्येभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की। गौरी गणेश भगवान की। श्री श्रीमद्भागवत महापुराण। यज्ञ नारायण भगवान की जय। हरि ओम, हरि ओम नारायण। भागवत कथा सुनान वालिया वे चित आंदा जदों तेरा, छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। हरि बोल राधे। हरि बोल। श्री राधे, जय हो। जय हो। हरि बोल। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। मावां भैणां बीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा परसाद नी। ओ मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदों तेरा। हरि बोल। श्री राधे। जय हो। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हारां वाला पाल किते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पाल किते चढ़ के। कुछ दिन गीता भगवत जी दे वरके। कुछ दिन गीता गीता भगवत जी दे बरके। कित्ते गे हारां बल पाल किते चढ़ के। कित्ते गेआ हारां वाला पाल किते चढ़ के। ओ तू फेरी दस तेरे जान वालिया वे चेता रौंह्दा जद तेरा। झूठे दिलासे दे के जान वालिया वे चेता औंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालिया वे चेता औंदा जद तेरा। भगवत कथा सुनान वालिया वे चेता औंदा जदों तेरा। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव महाराज राजा परीक्षित को कहते हैं, राजन, राजा परीक्षित पुच्छा दे, गुरु जी, मैं सुनेआ कि राक्षसें दे घर जन्म लेइयै प्रहलाद ने भगवान गी पाया। राक्षसें दे घर जन्म लेइयै ते भगवान पाई गे। मिगी उस भगत प्रहलाद दी कथा सनाओ कि जिन्न राक्षस कुल विच जन्म लेइयै परमात्मा दी प्राप्ति करी लेई। शुकदेव भगवान सना दे कि राजन, दो राक्षस भ्रा होए, इक दा नां हरण्याक्ष ते इक दा नां हरण्याकशिपु। एह् जुड़वा पैदा होए। माता दिति दे पुत्तर। हरण्याक्ष इक बारी हत्था च बुर्ज लेइयै सारी दुनिया च फिरा दा कि कोई जना मेरे कन्नै लड़ो, और मूर्खा कन्नै कु'न लड़े, बेवकूफा कन्नै। गुर्ज लेइयै सारी दुनिया च फिरदा हा कि कोई जना मेरे कन्नै लड़ो। एह् जेह्ड़ा मता जोर ना, एह् बी खरा निं होंदा। मता जोर आई जाए ते हनुमान आंगर लेखा सेवादार बनी जाओ, तो जोर बी भक्ति बनी जाए। ते मता पैसा आई जाए ते राजे अम्बरीश आंगर लेखा कोई भगवान दा मंदर बनाओ ते ओह्दे बिच झाड़ू मारो, पोचे मारो, मंदर च कोई कथा कराओ, ओह् पैसा बी इंसान दा कल्याण करी ओड़े। हरण्याक्ष बिच इन्ना जोर हा कि गली गली फिरदा हा, कोई जना मेरे कन्नै लड़ो, पर मूर्खा कन्नै कु'न लड़े? सारे देवते बी सद्ददे फिरदे हे। इक दिन हिरण्याक्ष दा मेल नारद कन्नै होई। हिरण्याक्ष केह् करा दा? गुरज लेइयै ते समुंदरा च जोरी जोरी मारा दा। कोई लड़ने गी बंदा गै निं लब्भा दा। उद्धरा नारद आई गे, कुतै नारायण नारायण करदे। हिरण्याक्ष नारद गी आखा दा कि नारद, जां मेरे कन्नै युद्ध कर, ते जां मेरे मकाबले दा कोई मिगी योद्धा दस, मेरा लड़ने गी मन कर। जे ज्ञान नेईं बंदे दे अंदर होवे, ते हर इक चीज जेह्ड़ी बंदे दा विनाश दा कारण बनदी। ज्ञान होवे ते सारियां चीजां बस सेवा बनी जंदी। नारद ने आखेआ कि हिरण्याक्ष, मी ते तेरे कन्नै लड़दा ठीक निं लगदा, क्योंकि मैं साधु आं, बावा आं। जे बावे गै लड़न लगी पे ते कम्म कि'यां चलग? उन्नै आखेआ, फिर कोई मेरे मकाबले दा मिगी योद्धा दस। नारद ने आखेआ, तेरे मकाबले दा योद्धा ऐ। उन्नै आखेआ, कुत्थै ऐ? उन्नै आखेआ, इस मौके विष्णु भगवान ने अवतार लेदा ऐ, बराह अवतार। बोलो, बराह भगवान की जय। 24 अवतारें च भगवान ने इक सूरा दा अवतार लिया। सूरा गी बराह आखदे। बड़ा बड्डा भगवान सूर बनी गे। कैह्दे लेई बने? कि ब्रह्मा ने जिसले मानसिक सृष्टि बनाई ते ओह् बधी नहीं। फिर ब्रह्मा ने सोचेआ, चलो मैथुन सृष्टि बनाने आं। अस तुस लोक मैथुन सृष्टि दे लोक। ते धरती जेह्ड़ी ऐ, उस मौके हिरण्याक्ष ने पताल च संभाली ओड़ी। एह् जेह्ड़ी धरती ना, एह् पानिया च डोबी ओड़ी दी। राक्षसें दे उपद्रव गै करना ऐ। ते ब्रह्मा ने भगवान अग्गें प्रार्थना कीती कि प्रभु, जिन्ने धोड़ी धरती नहीं होग, मैं सृष्टि कि'यां बनाना, कुत्थै रक्खनी? मिगी धरती लेआई दे। ते ब्रह्मा प्रार्थना करा दा हा भगवान अग्गें। इन्ने चिरै गी प्रार्थना करदे करदे ब्रह्मा गी निच्छ आई। निच्छ औंदे गै सज्जे नक्का दे विचों इक सूरा दा बच्चा पैदा होया। निच्छ औंदे ब्रह्मा दे नक्का च इक सूर पैदा होया, इ'यां मच्छरा दे दाने कन्नै। ओह् दिखदे दिखदे ओह् सूर एड्डा प्हाड़ा जेड्डा होई गेआ। जोरी जोरी उप्पर गरजन लगी पेआ। सारे ब्रह्मा, सप्तऋषि, सनकादि ऋषि, सारे देवता सोचन लगे, चीज केह् पैदा होई गेई? भगवान जिसलै औंदे ते देवी देवतें गी बी पता नहीं लगदा भगवान दा। मनुक्खें दी ते गल्ल गै छोड़ो, मनुक्खें दी गल्ल छोड़ो, देवी देवतें गी बी पता नहीं लगदा कि भगवान है। भगवान दा पता उसी गै लगदा जेह्दे सिरा पर भगवान दा हत्थ होंदा। संत गी ते भगवान गी पहचानना साढ़े थुआढ़े बस दा नहीं, ओह्दी किरपा होवे। ब्रह्मा गी निच्छ आई ते इक बराह पैदा होई गेआ, सूर पैदा होई गेआ। ओह् सूर नहीं, ओह् भगवान। भगवान कोई जन्म थोड़े लैंदा साढ़े अंदर, भगवान प्रकट होंदा। जन्म मरण ते ओह् लैंदा जेह्ड़ा पापी बंदा होवे साढ़े थुआढ़े अंदर, उसी गर्भ च आने पौंदा। भगवान गी केह् लोड़ ऐ गर्भ च आइयै? भगवान ते इ'यां प्रकट होंदा भाई। भगवान ने आखेआ, "ब्रह्मा, मिगी कैह्दे लेई बुलाया ई?" ब्रह्मा आखन लगा, "प्रभु, पैह्ले दस्सो कि तुस है कौन ओ?" आखन लगा, "पहचानेआ निं?" आखन लगा, "प्रभु, मी निं पहचानेआ।" आखन लगा, "मी उ'ऐ आं जिसी तू याद करा दा।" उन्नै आखेआ, "मी ते भगवान गी याद करा।" उन्नै आखेआ, "भगवान ते है निं।" ब्रह्मा आखा दा, "भगवान ते बड़ा सोह्ना हा, चार बाह्मां हा, शंख चक्र गदा पद्म लेदा होंदा हा। ते सूरा आंगर मूंह ते भगवान दा नेईं।" उन्नै आखेआ, "मी कोई बी रूप बनाई लैंदा, जेह्ड़ा मी इन्नी दुनिया बनाना ते मी कोई बी रूप बनाई लैंदा।" ब्रह्मा आखा दा, "भगवान, मिगी एह् दस्सो कि तुस सूर कैह्ली बने, मनुक्ख की निं बने तुस?" बड़ा भगवान ने आखेआ कि जैसे समें दे अनुसार जरूरत होवे, उ'ऐ मी बनी जंदा। क्योंकि मेरा अवतार होआ हिरण्याक्ष गी मारने लेई। ते हिरण्याक्ष इन्ना मायावी राक्षस ऐ, इन्नियां मायां जानदा ओह्, माया कन्नै ओह् कोई बी रूप बनाई लैंदा। मी सोचेआ जे ओह् बिष्टा दा कीड़ा बनी गेआ ते बिष्टा गी ते सूर गै फरोली सकदा। इस करियै मिगी हिरण्याक्ष गी मारने लेई अवतार लैना। भगवान ब्रह्मा ने आखेआ, "फिर प्रभु, धरती लेआई देओ मिगी, जेह्ड़ी पानिया च डुब्बी दी ऐ, पताल च लेआई देओ ते मी दुनिया बनाना।" उस्सै मौके उस सूरा ने पानिया दे बिच छाल मारी। भगवान ने इ'यां पानी ल्हांदे, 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 ल्हांदे भगवान पताल दे बिच चली गे। भगवान ने सारी धरती इ'यां गेंद आंगर चुक्की ते अपनी दाढ़ें उप्पर रक्खी। किड्डा भगवान होग, धरती कोई निक्की ऐ? एह् जिड्डा भारत देश ऐ, इक खंड ऐ, ते इ'यै लेह् अट्ठ खंड होर धरती ऐ। सारी धरती भगवान ने गेंद आंगर चुक्की ते अपनी दाढ़ें उप्पर रक्खी। किड्डा रूप धारेआ होग भगवान। भगवान दी कोई रीस थोड़े करी सकदा महाराज। एह् ते ऐ लोकें गी चार दिन बल्ले बल्ले होए ते लोक सोचदे भी भगवान बनी गे। जां इ'यां चार दिन कोई पूजा करी ओड़े, हार पाई ओड़े ते बंदा सोचदा भी भगवान बनी गेआ। भगवान बड़ी बड्डी चीज ऐ महाराज। कदें भगवान नहीं बनना, भगवान दे दास बनियै रौह्ना, सेवक बनियै। जे बंदा भगवान दा सेवक बनियै रवै ते दिनों दिन तरक्की करदा जा, ते जे बंदा भगवान बनियै ते उत्थै गै डक्का लग्गी जा। भगवान ने सारी धरती दंदें उप्पर धरी ते पताल चू बाहर लेइयै आवा दे। अग्गें हिरण्याक्ष खड़ोते दा गुरज लेइयै। नारद ने आखेआ कि इस मौके विष्णु ने 12 अवतार लेदा, कृष्ण ने अवतार लेदा 12, ओह् धरती लेइयै आवा दा ई, ओह् तेरी खुजली दूर करी सकदा, ओह् तेरी बराबर दा योद्धा ऐ। हिरण्याक्ष गुरज लेइयै खड़ोते दा हा। इन्ने चिरे च बराह भगवान ने धरती दाढ़ें उप्पर चुक्की दी ते समुंदरा च बाहर निकले। हिरण्याक्ष बोलेआ, "ओ चोरा, धरती लेइयै कुत्थै जा दा? राक्षस ते है।" राक्षस दी बोली इ'यै नेही। आखा, "ओ धरती लेइयै कुत्थै जा दा? धरती ते मी संभाली दी ही, तू कुत्थों लेई आया? पैह्ले मेरे कन्नै लड़, युद्ध कर।" बराह भगवान ने आखेआ, "तू अपने रस्ते जा ते मैं अपने रस्ते जा दा, लड़ाइयें च कक्ख नहीं लभदा, लड़ाइयें च कक्ख नहीं लभदा, तू अपने रस्ते जा, मैं अपने रस्ते जा दा।" आखन लगा, "नहीं, मेरा लड़ने ही मन करा दा।" भगवान ने आखेआ, "फिर जे तेरा लड़ने ही मन करा दा ना, ते मिगी धरती छोड़ी लैन दे।" भगवान ने इस पानिया दे उप्पर, समुंदर दे उप्पर धरती छोड़ी। एह्दे ख'ल्ल पानी, इस धरती दे ख'ल्ल हर जगह पानी, पानिया दे उप्पर भगवान ने धरती खड़ैरी। पानिया उप्पर मिट्टी नहीं खड़ोंदी। कोई खलैरियै दस्से, कोई नहीं खलैरी सकदा। मिट्टी खुरी खुरी, खुरी खुरी खत्म होई जंदी। पर धन्न ऐ भगवान, जिन अरबां साल होई गे इस पानिया पर मिट्टी खलैरे दे, अजे धड़ी कोई घटी नहीं ते कोई बधी नहीं। जेह्ड़े भगवान दे बंदोबस्त न, ओह् दुनिया कोलू न्यारे न। भगवान ने कदुआं दा समान खलैरे दा, कोई थम्म नहीं लाए दा, कोई बांस नहीं लाए दा, खड़ोते दा। असें चार टैंट लाए दे ते किन्ने थम्म लाने पौने। भगवान ने दिक्खो, असमाना दे उप्पर सूरज ते चंद्रमा दो खलैरी ओड़े। ओह्दे बंदोबस्त जेह्ड़े न, बक्खरे न महाराज। तां उन्न गीता च आखेआ हा, "मेरे कर्म दिव्य।" कर्म में बी करना ते कर्म लोक बी करदे न। ते गीता च भगवान ने आखेआ, "मेरे कर्म दिव्य न।" में सूरज बनियै लोकें गी प्रकाश देआ दा, कुसै कोलू कोई कराया नहीं लै। में चंद्रमा बनियै लोकें गी शीतलता देआ दा, कुसै कोलू कोई कराया नहीं लै। में पृथ्वी बनियै लोकें गी रौह्ने गी जगह देआ दा, कुसै कोलू कदें कराया नहीं लेआ। में जल बनियै लोकें दी प्यास बुझा दा, लेकिन कदें नहीं भी कराया लेआ। में इक्को कराया लैना होन्ना कि में एह् लास्ट च पुच्छना ऐ कि तुगी मड़ा सारियां सुविधा दित्तियां, भजन किन्ना कीता? भगवान ने धरती छोड़ी पानिया पर ते हिरण्याक्ष कन्नै युद्ध शुरू होई। सवेरे दे लड़ा दे तरकालां पेई गेइयां, दोए सान लड़ा दे, बराबर दे योधे। उप्परा देवता दिक्खा दे, ब्रह्मा दिक्खा दे, एह् ते कुसै दी बी हार नहीं होआ दी। जिसलै तरकालां पौन लगियां ते ब्रह्मा ने स्तुति कीती भगवान दी, "भगवान, इसी पापिया गी मता नहीं नचाओ ते खड़ाओ। जे तुसें इसी मारेआ नहीं सूरज ढलने कोलू पैह्ले, ते एह्दा बल डबल होई जाना रातीं फिर। इसी जल्दी मारो ते टैंटा मकाओ।" जिसलै भगवान ने स्तुति सुनी देवी देवतें कोलों, उस मौके भगवान ने हिरण्याक्ष दे सिरा च इक गुर्ज मारेआ ते प्राण कड्ढी ओड़े। हिरण्याक्ष मारी ओड़ेआ। हिरण्याक्ष मारियै जिसलै भगवान धरती पानिया पर छोड़ियै जान लगे, इन्ने चिरै गी धरती माता प्रकट होई। एह् जेह्ड़ी धरती माता, एह् प्रकट होई गेई, जनानी बनियै प्रकट होई गेई। धरती माता आखन लगी, "भगवान, मिगी तुस इत्थै छोड़ियै ते जा दे ओ, मेरी रक्षा कु'न करग? अग्गूं मेरे उप्पर बड़े-बड़े पापी राजे औने, रावण जैसे, दुर्योधन जैसे, जरासंध जैसे, कंस जैसे, मेरी रक्षा कु'न करग? प्रभु, तुस मिगी छोड़ियै ते जा दे ओ, पर मिगी कु'न संभालग? मेरी रक्षा कु'न करग? जिसलै बी मेरे उप्पर पापी लोक औङन ते मेरी रक्षा कु'न करग? भगवान, पैह्ले मिगी वचन देई आओ।" बरा भगवान ने आखेआ, "देवी, चिंता नहीं कर, जिसलै बी तेरे पर पापी लोक औङन, उसलै में बी कोई ते कोई अवतार लेइयै आई जा करङ, अपने पवित्र चरणें कन्नै तुगी पवित्र करा करङ। कुतै राम बनियै आई जाङ, कुतै कृष्ण बनियै आई जाङ, तू कैह्ली चिंता करा दी? जिसलै तू मिगी बुलागी, उसलै गै में दुनिया पर आई जा करङ।" एह् भगवान ने वचन कीता हा धरती कन्नै। फिर धरती माता आखन लगी, "प्रभु, मेरी इक इच्छा ऐ।" भगवान आखन लगे, "केह् इच्छा ऐ?" आखन लगी, "प्रभु, मी थुआड़े कन्नै ब्याह करना।" धरती आखन लगी, "मी थुआड़े कन्नै ब्याह करना।" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं कर, तू तपस्या करदी रहो, जिसलै द्वापर युग औग ना, मी कृष्ण होंग ते तू सत्यभामा होगी, तेरे कन्नै मेरा ब्याह होग, तेरी मनोकामना मैं पूरी करूंगा।" एह् जेह्ड़ी कृष्ण दी पत्नी सत्यभामा हा, एह् धरती दा अवतार। भगवान ने वचन देई ओड़ेआ। धरती गी दलासा देइयै भगवान जिसलै जान लगे बद्रीनाथ, इन्ने चिरै गी धरती उस पानिया पर इ'यां हिल्ली आ दी, जि'यां पानी हिल्ला दा ना, इ'यां धरती हिल्ला दी। जि'यां समुंदरा दा पानी डोले लैंदा, इ'यां धरती बी हिल्ला दी। सारे देवता ब्रह्मा कट्ठे होए, आखन लगे, "भगवान, जे धरती हिलदी रेही ते दुनिया एह्दे पर कि'यां रौह्ग? जे धरती इ'यां डोले लैंदी रेही ते एह्दे पर लोक कि'यां रक्खङन? पैह्ले इस धरती गी इक जगह खलैरियै जाओ।" ते भगवान ने उस्सा मौके इस धरती दे विच आत्मा पाई। केह् पाई? आत्मा। भगवान ने इस धरती च आत्मा पाई। आत्मा दी शक्ति कन्नै धरती पानिया पर स्थिर होई। जि'यां साढ़े बिच आत्मा पाई दी ना, है ते बी मिट्टी गै ऐ, साढ़ा शरीर बी मिट्टी गै ऐ, पर एह् मिट्टी दा कमाल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच आत्मा। जिस दिन परमात्मा ने इस शरीर रूपी मिट्टी चों अपनी जोत खिच्ची लैनी, उस दिन लोकें इसी इक रात बी निं रक्खना। है ते एह् बी मिट्टी ऐ, एह् सारे मिट्टी दे भांडे न। कोई गोरा भांडा, कोई काला भांडा, है ते एह् बी भांडे गै। जिसी थोह्ड़ा सेक ज्यादा लग्गी गेदा, ओह् काला भांडा होई गेदा, जिसी सेक घट्ट लग्गे दा, ओह् गोरा भांडा होई गेदा। है ते मिट्टी दे गै भांडे न, जां कोई फर्क ऐ भाई? जिसलै फूकना ते दो चार दिन सुआह् रौह्नी, ओह्दे बाद मिट्टी होई जानी, घाऽ जम्मी जाना एड्डा एड्डा उत्थै। फिर कैह्दा अभिमान, कैह्दा अभिमान? कोई आखा दा में ब्राह्मण आं, कोई आखा दा में संत आं, कोई आखा दा में फलाना, कोई आखा दा में डीसी आं। नेईं, इक्को आखा करो, में मिट्टी, मिट्टी दा बनाए दा भांडा। जे कुसै ते इन्ना चिर, जिन्ना चिर एह्दे च राम ऐ, जिस दिन राम ने जोत खिच्ची लैनी, फ्ही लोकें इक रात निं रक्खनी, इक रात। जिन्ना मर्जी तू सोह्ना होगा, तुगी लोकें इक रात निं रक्खना, जिन्ना मर्जी तू करोड़पति होगा। इन्ना चिर गै तेरा मुल्ल ई, जिन्ना चिर बिच राम ऐ। पहचान अपने राम गी मड़ा। करा कर राम, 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 राम। एह् कु'न करदा हा भला? जटाजू। जटाजू बुड्ढा होई गेदा, बाल पक्की गेदे, चिट्टे होई गेदे, ते रावण ने पर कट्टी ओड़े दे, लहू लुहान धरती पर पेदा, वृद्ध शरीर, उड्डन नहीं होआ दा, चलन नहीं होआ दा। ते धरती पर लहू लुहान पेदा, वृद्ध पेदा, ते बस इक्को गाई जा दा, रोआ दा नहीं, गा दा। राम, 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 राम। कन्नै कन्नै अत्थरू बगा दे, कन्नै कन्नै राम, राम गा दा, क्योंकि वृद्ध होई गेदा। जिसलै बंदा वृद्ध होई जंदा, बुड्ढा होई जंदा, शरीर कम्म नहीं करदा, उसलै अत्थरुएं दे सिवा ओह्दे कोल कक्ख नहीं रौंह्दा। उसलै फिर ओह्दे अत्थरू बगदे न महाराज। फिर ओह् पछतांदा ऐ कि मैं अपना समां बेकार गुआया। उसलै राम गी बाजा मारदा ऐ, उसलै राम चेता आंदा ऐ, पर उसलै समां लंघी चुके दा होंदा। अज्ज जटाजू बी डिग्गे दा धरती पर ते केह् आखा दा ऐ? राम, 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 राम। कुसै ने पुच्छेआ, "जटाजू, एह् केह् गा दा?" आखा दा, "मैं सुनेआ ऐ कि जेह्ड़ा राम राम गांदा ना, ओह्दे कोल चलियै इक दिन राम औंदा।" पक्की गल्ल ऐ। जेह्ड़ा राम राम गांदा ऐ, उसी राम कोल नहीं जाने पौंदा, राम गी चलियै ओह्दे घर औने पौंदा। तां मैं राम राम गा। उन्नै आखेआ, "हून ते तेरे पर बी नहीं रेह्, अग्गें ते पर हे ते उड्डियै तू अयोध्या चली जंदा हा राम दे दर्शन करन, हून ते पर बी नहीं रेह्, कि'यां जागा राम कोल?" जटाजू आखा दा, "जो भगवान करदा, खरा करदा। अग्गें पर हे ते मिगी अयोध्या जाने पौंदा हा, हुन पर नहीं रेह्, हुन राम चलिए मेरे कोल आओ, पक्का हो, पक्का हो, विश्वास है महाराज जी।" कोई शिकवा थोड़े कीता कि मेरे पर कटोई गे। सीता राम, सीता राम, सीता राम, सीता राम। बस गा दा हा, अत्थरू बगा दे हे, भगवान मेरे प्राण जा दे न। हुन मन करा दा तुगी दिक्खने गी राम, ऐसा नहीं होवे कि मैं मरी जां ते तुस बाद च आओ। जटाजू बुड्ढा अज्ज रोआ दा ऐ, लहू लुहान पेदा धरती पर, केह् आखा दा, "भगवान, ऐसा नहीं होवे कि मैं मरी जां ते तुस फिर आओ, पर मेरा मन करा दा थुआड़े दर्शन करने।" हे भगवान, मरने कोलू पैह्ले आई जा कि मैं तेरे दर्शन करियै मरां, फिर मिगी कोई चिंता नहीं है। इक बारी भी तेरे दर्शन करियै मरंग ते मिगी कोई चिंता नहीं। अत्थरू बगा दे छम छम, जटाजू दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, प्रार्थना करा दा। जिल्ले अक्खां खोलियां ते सामने दिक्खेआ ते मेरे प्रभु राम खड़ोते दे, सामने दिक्खेआ ते प्रभु खड़ोते दे। ओह् दूर थोड़े ऐ कोई महाराज जी, ओह् दूर नहीं है। हाथिया दी भी जिल्ले इन्नी हारी सुंड बाहर आई गेदी ही ना, भागवत च कथा होंदी, गज और ग्राह लड़े जल भीतर। हाथिया गी भी जिल्ले तंदुआ खिचदा, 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 खिचदा तलाऽ दे विच लेई गेआ। पूरा तलाऽ दा जल लहू लुहान होई गेआ ते इन्नी हारी सुंड बाहर आई गेई, डुब्बा दा। हाथी अपने परिवार गी बाजा मारा दा, पत्नियें गी, बच्चें गी, पुत्तरें गी, पोतरें गी, सारा टब्बर छोड़ियै कल्ले गी चली गेआ। इक दिन चली जाना इस टब्बरा ने छोड़ियै तुसें। तुसें कल्ले यात्रा करनी है महाराज जी, हर मनुक्ख ने कल्ले यात्रा करनी है। हाथी भी जिल्ले कल्ला रेही गेआ, सारा परिवार छोड़ियै चली गेआ कि हुन मरा दा ते कन्नै कु'न मरे। इन्नी हारी सुंड बाहर आई गेदी ही, जिल्ले पुत्तरें दा साथ भी छुड़की गेआ, पत्नी दा साथ भी छुड़की गेआ, उसले हाथिया ने सोचेआ, अज्ज सारे रिश्तेदार संबंधी अज्ज मिगी छोड़ियै चली गे न, कोई मेरा नहीं बनेआ। चलो, हुन इक आवाज मुरली आह्ले गी मारचै, भला औंदा कि नहीं औंदा। इक आवाज उसी मारी लैचै। 100 बाजां रिश्तेदारें गी मारियां न, 100 बाजां घर आह्ले गी मारियां न, कोई नहीं आया। इक आवाज बंसी आह्ले गी मारां, भला औंदा कि नहीं? ते इन्नी हारी सुंड बाहर आई। रोंदे रोंदे हाथिया ने अक्खें च छम छम अत्थरू बगा दे, कमला दा फुल्ल सरोवर दे विच त्रोड़ेआ हाथिया ने सुंडा कन्नै। कमला दा फुल्ल त्रोड़ियै सुंडा दे विच फसाया। अक्खां बंद कीतियां, अक्खियें चों पंडाले चला दे, नैह्रां चला दियां, मरा दा ते है ही। मरदे मरदे आखेआ, "हे गोविंद, हे नारायण, हे केशव, अज्ज मेरे गरीब दी रक्षा कर, अज्ज मेरे गरीब दी रक्षा कर। अज्ज मेरा कोई नहीं इस दुनिया च सुआ तेरे। मुरली आह्लेआ, मेरी रक्षा कर।" छम छम रोआ दा हा, छम छम रोआ दा हा, सुंडा विच कमला दा फुल्ल फसाए दा। भगवान, तेरे अग्गे दुनिया बड़ा कुछ चाढ़दी ऐ, पर अज्ज गरीब कोल इक फुल्ल दे सुआ कक्ख नहीं तेरे चाढ़ने वास्ते। जियां कमला दा फुल्ल इयां कीता, अक्खियें चों अत्थरू बगे, ते सामने दिक्खेआ ते भगवान नारायण खड़ोते दे सुदर्शन चक्र लिए, आखन लगे, "गजराज, आई आं मैं, रोने दी गल्ल नहीं है, चिंता करने दी गल्ल नहीं, आई आं।" आई आ भगवान, कैह्ली चिंता करनी महाराज? भगवान दे होंदे चिंता कैह्दी है? हर कोई तुसें धोखा देई सकदा है, पर मेरा मुरली आह्ला तुसें कदें धोखा नहीं देग। सच नहीं आखा दा, ओह् हाथिया दा बनी जंदा ही। जिसलै कोई कुसै दा नहीं बनदा, उसलै ओह्दा बंसी आह्ला बनदा महाराज। भगवान ने आखेआ, जिसलै दिक्खेआ, हाथिया ने अक्खां खोह्लियां, सामने प्रभु दे दर्शन होए, भगवान दे दर्शन होए। शंख चक्र गदा पद्म फड़े दा भगवान ने, सुदर्शन चीची उंगली पर घुम्बा दा, तर्जनी उंगली पर। भगवान आखन लगे, "केह् होआ गजराज?" गजराज दी मुंडी ख'ल्ल होई गेई, सिर झुकी गेआ। भगवान आखा दे, "केह् गल्ल? दिक्ख मेरे अ'ल्ल।" आखन लगा, "प्रभु, कि'यां दिक्खां, कि'यां दिक्खां? सारी उम्र टब्बरा लेई कड्ढी ओड़ी, तेरा भजन नहीं कीता। अज्ज तुगी मूंह दस्सने दे काबल नहीं रेह्दा। अज्ज भगवान तुगी मूंह दस्सने दे काबल नहीं रेह्दा, क्योंकि सारी उम्र मी रिश्तेदारें लेई लाई ओड़ी, अपने कबीले लेई लाई ओड़ी, तेरा भजन नहीं कीता। तेरे सामने मूंह ते तां करां जे मी राम राम आखे दा।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल नहीं, कोई अंत समें भी मेरा नां लेई ओड़े, मी उसी भी अपना बनाई लैना। कोई मरदे मरदे भी राम आखी आए, मैं उसी अपना बनाई लैना। तू की चिंता करा दा? बोल, केह् होआ?" आखन लगा, "प्रभु, इस तंदुए ने मेरा गिट्टा फड़े, मेरे पीड़ होआ दी ऐ प्रभु, मेरे दर्द होआ दी ऐ, मेरी लत्त खाई ओड़ी ऐ इस तंदुए ने।" जिसलै आखेआ ना, "प्रभु, मिगी दर्द होआ दी ऐ," भगवान कोलू रौह्न नहीं होआ। भगवान ने हाथी समेत तंदुआ खिच्चियै बाहर मारेआ पानिया दे बिच्चा। दिक्खेआ ते तंदुए ने भगवान दा, हाथिया दा लत्त मूंहा च पाई। जिसलै भगवान ने दिक्खेआ, मेरे भगत गी दर्द होआ दी, मेरा बुलाने आह्ला भगत, उसी पीड़ होआ दी, भगवान दी उंगली चों सुदर्शन चक्र निकलेआ ते उस तंदुए दा सिर कट्टी ओड़ेआ भगवान ने। जिसलै तंदुए दा सिर कट्टेआ ना, भगवान हाथिया गी आखा दे, "कुछ मंग।" हाथी आखा दा, "भगवान, जिसी तूं मिली आए, ओह्दे कोल मंगने आह्ला पिच्छे रौंह्दा की? प्रभु, अज्ज मिगी ज्ञान होई गेआ कि इस दुनिया च कोई कुसा दा नहीं ऐ, सुआए तेरे भगवान। सब मतलबी रिश्ते न, सब स्वार्थ दे रिश्ते दे न। इक रिश्ता उ'ऐ ऐ जेह्ड़ा तेरे कन्नै बंदा बनाई लैंदा ऐ, उ'ऐ रिश्ता सच्चा निभना अग्गें बी ते इत्थै बी। असली रिश्तेदार तूं गै है भगवान। जन्म कोलू पैह्ले बी तूं रिश्तेदार है, अज्ज बी तूं रिश्तेदार है। जिस दिन मैं दुनिया चों जाना, कि तूं गै मेरा रिश्तेदार होना, तेरे सिवा कोई रिश्ता नहीं निभाई सकदा। भगवान, मंगां, प्रभु, मिगी एह् दस्सो कि बुलाया मी, हून ते मेरी जीने दी इच्छा नहीं रेही। कोह्दे लेई जीना? टब्बरै लेई बंदा जींदा, रिश्तेदारें लेई बंदा जींदा, ओह् मिगी कल्ले गी छोड़ियै चली गे। मैं कोह्दे लेई जीआं हून? एह् बराग होई जंदा इंसान गी। कोह्दे लेई जीआं? जिस टब्बरै लेई मी जींदा हा, ओह् टब्बर मिगी मरदा छोड़ियै चली गेआ। कुसै ने मेरी बांह् नहीं फड़ी, कुसै ने मेरी मदद नहीं कीती। भगवान, औखे टैम तू मेरी मदद कीती, मैं कोह्दे लेई मंगां? प्रभु, हून जे मिगी मंगना ते मिगी इक चीज देओ कि बुलाया मी ते मुक्ति तुसें इस तंदुए गी देई ओड़ी। बुलाया तुसें मी ते मेरे कोलू पैह्ले मुक्ति इसी देई ओड़ी, ग्राह गी। भगवान ने आखेआ, "तू मेरा भगत आ।" हाथिया गी भगवान ने आखेआ, "तू मेरा भगत आ, बुलाने आह्ला, ते इस तंदुए ने तेरे पैर फड़े। जेह्ड़ा मेरे भगतें दे पैर फड़े, पैह्ले मी उसी तारना ते भगता गी बाद च तारना। पैह्ले मी उसी तारना जेह्ड़ा मेरे भगतें दे पैर फड़े, जेह्ड़ा मेरे संतें दे पैर फड़े, पैह्ले उसी तारना मैं, संतें दा नंबर मी बाद च लाना। तेरा नंबर बाद च लांग, पैह्ले इन्न तेरे पैर फड़े न, इसी मी तारना।" ते राजा परीक्षित पुछदा, "गुरु जी, ओह् ग्राह ते तंदुआ दोए भगवान ने तारी ओड़े, दौनें गी मुक्ति देई ओड़ी। इन्ना इन्ना दुनिया भजन करदी, उ'नेंगी मुक्ति नहीं मिलदी, ते उ'नें केह्ड़ा भजन कीते दा हा जेह्दे कन्नै भगवान ने दर्शन दित्ते ते मुक्ति दित्ती?" ते सुखदेव मुनि सना दे कि राजा, एह् हाथी ते तंदुआ पिछले जन्म च दोए ब्राह्मण हन, दोए ब्राह्मण, विद्वान ब्राह्मण। इक नंबर दे ब्राह्मण, चोटी दे ब्राह्मण। एह् हाथी बी ब्राह्मण हा ते तंदुआ बी ब्राह्मण हा। मेरे दर्शन इन्ने सौखे कुसै गी निं होंदे। जन्म जन्म भक्ति कीती दी होंदी ते फिर मेरी कथा च मन लगदा ऐ। ते प्रभु, एह् पिछले जन्म च ब्राह्मण हे, एह् हाथी ते तंदुआ कि'यां बनी गे? सुखदेव मुनि आखा दे, राजा, एह् दोए ब्राह्मण इक बारी राजे मरुत दा जग करान गे। बड़े विद्वान हे, दोए भ्राऽ हे सक्के, दोए सक्के भ्राऽ, बड़े विद्वान हे। एह् राजे मरुत दा जग करान गे ते राजे मरुत ने जग समाप्ति होई ते इ'नें ब्राह्मणें गी बड़ी दक्षिणा दित्ती। जिस जग विच दक्षिणा नेईं होवे, ओह् जग जजमाना दा भट्ठा भाली होवे। ते चेता रक्खेओ, दक्षिणा जग दी पत्नी ऐ। दक्षिणा केह् ऐ? जग दी पत्नी। ते दक्षिणा ते जग दा पुत्तर कौन ऐ? फल। इन्ने धड़ी जजमान कोल फल निं जंदा, जिन्ने धड़ी ब्राह्मण गी दक्षिणा निं दित्ती जाए। ओह् फल ब्राह्मण कोल रौंह्दा। तां करियै लोक कोई बी पाठ करांदे, रमायण पाठ, महामृत्युंजय पाठ, कोई बी पाठ, जप, पूजा पाठ करांदे ते ब्राह्मण गी की दक्षिणा दिंदे? जिन्ने धड़ी उस ब्राह्मण गी दक्षिणा नेईं दित्ती जाए, ओह् जेह्ड़ा जग ऐ, जजमाना दा भट्ठा भाली होए। इस करियै दक्षिणा जरूर देनी। उसलै फल ब्राह्मण कोल, ओह् जजमान कोल जंदा। दक्षिणा बगैरा जेह्ड़ा जग होंदा, ओह् तमोगुणी होंदा। तमोगुणी जग जेह्ड़ा, ओह् विनाश करदा ग्रां दा, म्हल्ले दा, जजमान दा। जि'नें जग्गें च दक्षिणा नेईं होवे, ओह् जग तामसिक जग होंदे। ओह् जग नुकसान करदे ग्रां दा, क्योंकि दक्षिणा जग दी पत्नी ऐ ते फल उं'दा पुत्तर ऐ। जिसलै अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं ते साढ़े कोल फल औना ऐ। जिन्ने धड़ी दक्षिणा निं देगे, ओह् फल ब्राह्मण दे कोल रौह्ना, ओह् फल सानूं निं लब्भना। उस राजे मरुत ने इ'नें दौनें ब्राह्मणें गी मूंह मंगी दक्षिणा दित्ती। दक्षिणा केह् दित्ती कि जगशाला च जिन्ने बर्तन हे सुन्ने दे, जगशाला च जेह्ड़े खंभे लग्गे दे हे सुन्ने दे, कलश सुन्ने दे हे। राजे ने आखेआ, "ब्राह्मणो, जिन्ना धन ऐ सारा चुक्को ते थुआढ़ा।" सुखदेव मुनि आखा दे, ओह् दोए ब्राह्मण धन कट्ठा करा दे हे, धन कट्ठा करा दे हे, ओह् जग उ'नें करवाए दा हा। इक कोल धन मता चली गेआ ते इक कोल घट्ट गेआ। जिसलै ओह् धन लेइयै ब्राह्मण जान लगे ते दोए भ्राऽ आखन लगे, "यार, एह् तेरे कोल मता ते मेरे कोल घट्ट ऐ। पूजा कट्ठे कराई, इसी बराबर करियै अद्धा अद्धा बंडी लैचै।" जेह्दे कोल ज्यादा हा, ओह् केह् आखन लगा? ज्यादा आह्ला आखन लगा, "जेह्दे कोल जिन्ना जिन्ना ऐ, ओह् ओह्दा, ते जिसी घट्ट थ्होए दा हा ना, उन्न आखेआ, तूं पैसें दे मद च अन्ना होए दा, कि जि'यां हाथी मद बिच अन्ना होए दा होंदा, जि'यां हाथी मद बिच अन्ना होए दा होंदा ऐ, इ'यां तूं पैसें दे मद बिच अन्ना होए दा, मेरा हिस्सा निं देआ दा, जा तुगी में सराप दिन्ना कि तूं हाथी बनी जा।" ओह् ब्राह्मण हाथी बनी गेआ, जेह्दे कोल ज्यादा पैसे आए। ते ओह् आखन लगा, "तूं मिगी सराप देई ओड़ेआ हाथी बनने दा, तूं मिगी हाथी बनने दा सराप देई ओड़ेआ। पूजा बद्ध मी कराई ते तूं कट्ठा करदा रेहा, कट्ठा करदा रेहा, ते बाद च तूं मिगी आखा ना भी तूं ज्यादा लेई गेआ। जा, तुगी में सराप दिन्ना कि तूं गाह् बनी जा, तंदुआ बनी जा।" दोए ब्राह्मण भ्राऽ जेह्ड़े, लालच दी खातर इक हाथी बनी गेआ ते इक तेंदुआ बनी गेआ। बनाया कु'न? लोभ ने, लालच ने। लालच बड़ी कुत्ती बला। लालच बंदे दा बेड़ा गर्क करी ओड़दा। इक बनी गेआ हाथी ते इक बनी गेआ तेंदुआ। दोए रोंदे रोंदे जिसलै अपने घर अपने पिता कोल गे ते प्यो ने भेजे दा हा कि जाओ जग कराई आओ, ते बनी गेआ इक हाथी ते इक बनी गेआ तेंदुआ। प्यो गी सनान लगे, "पिता जी, इ'यां इ'यां गल्ल होई ऐ, इन्न मेरा हिस्सा खाई ओड़ेआ।" उन्नै आखना, "इन्न मेरा हिस्सा खाई ओड़ेआ।" इक दूए गी असें सराप देई ओड़ेआ। "पिता जी, अस ते भगवान गी पाने लेई जग करांदे हे, उल्टा हाथी बनी गे ते तेंदुआ बनी गे।" पिता ने आखेआ, "जाओ बच्चू, हून जेह्ड़ा सराप ऐ ओह् पूरा होना ऐ। इक गी हाथी बनने पौना, इक गी ग्राह बनने पौना, पर जाओ, दोए हाथी ते ग्राह बनो। मैं आशीर्वाद दिन्ना तुसें बच्चू, हाथी और ग्राह दे रूप विच तुसें दौनें ही भगवान दे दर्शन होग और भगवान दे अंदर थुआड़ी मुक्ति होग।" ओह् दोए ब्राह्मण, इक हाथी बनियै इक तेंदुआ बनेआ, तां करियै भगवान ने उ'नेंगी दर्शन दित्ते। मैं सना दा हा, हिरण्याक्ष गी जिसलै भगवान ने मारेआ, धरती माता गी आखेआ कि जिसलै तेरे उप्पर पापी औङन ते मैं बी अवतार लैङ, कुतै राम बनूं, कुतै कृष्ण बनूं, कुतै परशुराम बनी आई जाङ। जिसलै बी तू मिगी बुलागी, उसलै मैं आई जाङ। धरती माता गी यकीन देइयै ते भगवान इस धरती गी पानिया उप्पर स्थापन करी, खरे कदुआं दी पानिया उप्पर खलैरी दी ऐ ते कल पानी ऐ, अज्ज ताड़ी डोली ऐ। भगवान बाहरा आपूं बद्रीनाथ चली गे। बद्रीनाथ उत्थे भगवान समाधि दे विच लीन होई गे। अज्ज भी बद्रीनाथ जाओ ना, बद्रीनाथ, ते उत्थे 12 शिला, 12 शिला, भगवान दे मंदर दे कोल इक शिला ऐ, उसी 12 शिला आखदे न। उस शिला दे दर्शन करने, ओह् 12 भगवान तप करदे करदे शिला बने दे। अज्ज भी उत्थे ऐ बद्रीनाथ। जिसलै भगवान ने नरसिंह उसी हिरण्याक्ष गी मारेआ, ते हिरण्याक्ष दा भ्रा हा इक हिरण्याकशिपु, ओह् भी बड़ा पापी ही। जिसलै उसी पता लग्गा कि मेरे भ्रा गी मारी ओड़ेआ विष्णु ने ते मरवाया देवते, उन्न भी तलवार लेई ते अपने भ्रा दा बदला लैन चली गेआ। जिसलै तलवार लेइयै भगवान कन्नै लड़न जान लगा ते रस्ते विच गुरु शुक्राचार्य मिली। राक्षसें दे गुरु कौन न? शुक्राचार्य। एह् जेह्ड़ा अल्लाह आखदे न, शुक्राचार्य गी आखदे। एह् जमन लोक मुसलमान अल्लाह, मुसलमानें दा अल्लाह कौन? शुक्राचार्य। शुक्राचार्य गी एह् अल्लाह। जमन गै जेह्ड़े राक्षस न। जिसलै गुरु शुक्राचार्य रस्ते च मिले, ते उन्न पुच्छेआ अपने जजमान हिरण्याकशिपु गी, "राजा कुत्थै जा दा?" आखन लगा, "मेरे भ्रा गी विष्णु ने मारेआ, मैं बदला लैन जा।" तलवार हत्था च फड़ी। गुरु शुक्राचार्य ने आखेआ, "बंदे कन्नै दुश्मनी निभी जंदी, पर परमात्मा कन्नै कैह्दी दुश्मनी? मड़ा, जे तू लड़न जागा ना, ते जि'यां तेरा भ्रा मरी गेआ, तू बी मरी जाना। लड़ना छोड़, भगवान कन्नै दुश्मनियां नहीं निभदियां।" ते उन्नै आखेआ, "गुरु जी, फिर मैं केह् करां?" गुरु शुक्राचार्य ने आखेआ, "तप कर, तप करियै शक्तियां प्राप्त कर ते फिर बदला लै।" देवतें भई बेशक ओह् राक्षस होंदे हे, ओह् बी अपने गुरु दी गल्ल मनदे हे, ओह् बी अपने गुरु दी आज्ञा दा पालन करदे। बेशक राक्षस होंदे, पर अस जां ते राक्षसें कोलू बी खलकी कोटी च चली गेदे। अस ते गुरु इद्धरा सुनने ते इद्धरा कड्ढी ओड़ने, फिर राक्षसें कोलू बी ख'ल्ल चली गेदे। हिरण्यकशिपु ने अपने गुरु दी गल्ल मन्नी ते तलवार छोड़ी ओड़ी। तपस्या करन जान लगा, भई मैं तपस्या करियै शक्तियां प्राप्त करनियां ते फिर बदला लैना। भ्रा, जिसलै तपस्या करन जान लगा ते रानी कयादू पुच्छन लगी। हिरण्यकशिपु दी रानी दा नां हा कयादू। रानी कयादू पुच्छन लगी, "राजा कुत्थै जा दा?" आखन लगा, "मैं तप करन चलेआ हिमालय उप्पर, फिर मैं शक्तियां प्राप्त करियै बदला लैना। जे ते मैं जींदा आई गेआ ते खरा, ते जे मरी गेआ ते फिर।" रानी आखन लगी, "महाराज जी, जिसलै राजा चली पेआ तप करन, ते जा दा हा हिमालय पर तपस्या करन, ते रस्ते विच इक जगह उसी रात आई। इ'यै लेहा बूह्टा हा, बूह्टे दे ख'ल्ल उ'न्नै इ'यां विश्राम कीता। जा दा ते ऐ ही तप करन। ते ओह्दा ख्याल जेह्ड़ा हा ना, ओह् विष्णु विच, नारायण च, ते नारायण ने मेरे भ्राऽ गी मारेआ। मतलब, बैर दी दृष्टि विच ओह् नारायण दा ख्याल करा दा, ते मैं बदला लैना। उसी ख्याल भगवान विच हे ते उसी कोई बी कोई गल्ल करदा ते उसी नारायण गै सनोंदा। जिसलै बूह्टे ख'ल्ल सुत्ते दा हा ना, ते बूह्टे दे उप्पर कुछ पक्षी बोला दे हे, चिड़ियां बोला दियां। ओह् अपनी भाशा च बोला दियां, पता निं केह्, पर राजे गी इ'यां सेही होआ दा कि जि'यां नारायण नारायण बोला दियां, राम राम बोला दियां, क्योंकि ख्याल उद्धर हे। आखन लगा, "चिड़ियां नारायण नारायण आखा दियां ना, अज्ज सगन खराब होई गेआ, अज्ज मैं तपस्या करन निं जाना, अज्ज अपशगन होई गेआ। इ'नें नारायण कैह्ली आखेआ, नारायण ते मेरा दुश्मन ऐ।" घर वापस आई गेआ। रानी आखन लगी, "महाराज, तुस तपस्या करन जा दे, की वापस आई गे?" आखन लगा, "रानी, जाना केह् हे, रस्ते च इक जगह रात आई ते उस बूह्टे उप्पर कुछ पक्षी बैठे दे, ओह् मेरे दुश्मन नारायण दा नांऽ जप्पा दे, ओह् नारायण नारायण आखा दे हे। मैं आखेआ, सगन खराब होई गेआ, अपशगन होई गेआ, अज्ज निं जांग, मैं कल जांग, तां मैं वापस आई गेआ।" रानी बड़ी समझदार, रानी बड़ी स्यानी ही, भगवान दी भगत। रानी ने आखेआ, "शुक्र ऐ भगवान, मेरे पापी पति दे मुंहा विचों नारायण शब्द खोया, हून एह्दा कल्याण होई गेआ। जिन्ने धड़ी बंदे दे मुंहा चों नारायण निं खोए, इन्ने धड़ी कल्याण दी कोई संभावना निं। चाहे कुसा दृष्टि कन्नै खोए, बंदे दा कल्याण होई गेआ। अग्गा पर चाहे जानी बुज्झियै पैर रखगे ओ ते भामें अनजाने च रखगे ओ, पैर सड़ना गै सड़ना। इ'यां गै नारायण दा सुभाऽ, जि'यां कोई मर्जी आखग, उ'न्नै तरना गै तरना।" उस्सा समें रानी सोचन लगी, "शुक्र ऐ मेरे पति दे मुंहा चों नारायण शब्द निकलेआ, शुक्र ऐ।" हर पत्नी चांह्दी ऐ कि मेरा पति शैल कम्म करे, भगवान दा नांऽ लै। ते जेह्ड़े मूर्ख होंदे, ओह् नेईं मनदे। उस्सा समें रानी ने फिर अद्धे घैंटे बाद पुच्छी ओड़ेआ, आखन लगी, "महाराज, तुस जा दे हे ते चिड़ियां केह् आखा दियां?" रानी चांह्दी ही कि एह्दे मुंहा चों बार-बार भगवान दा नांऽ खुआं, बार-बार एह्दे मुंहा चों रब्ब दा नांऽ खुआं, एह्दा कल्याण होई जा। रानी पुच्छा दी, "राजा, ओह् केह् आखा दी ही चिड़ी?" आखा दा, "तूं बोली ऐं गै, चिड़ी नारायण नारायण आखा दी, सुनेआ निं तूं? तां मैं वापस आई।" फिर चुप होई गेई रानी। फिर अद्धे घैंटे बाद रानी पुच्छेआ, "महाराज जी, ओह् चिड़ी केह् आखा दी ही?" राजा आखा दा, "चिड़ी तेरा सिर आखा दी, तू सुनदी गै नेईं। चिड़ी नारायण नारायण आखा दी।" बस ओह् जेह्ड़ा त्रै बारी नारायण नारायण राजे ने आखेआ ना, राती मौके, ओह्दे कन्नै रानी गर्भवती होई। जेह्ड़ा त्रै बारी राजे दे मुंहा चों नारायण शब्द निकलेआ, ओह्दे कन्नै रानी गर्भवती होई। रानी गर्भवती होई गेई ते राजा सवेरे उट्ठेआ ते तपस्या करन चली गेआ। जिसलै राजा तपस्या करन चली गेआ हिरण्यकशिपु, रानी गर्भवती होई गेई। पिच्छू दा देवतें गी पता लग्गा, इंद्र गी पता लग्गा कि राक्षसें दा राजा ते तप करन चली गेदा ऐ। पिच्छू की निं सारे गै राक्षस मारी ओड़चे, राक्षसें आह्ला टैंटा गै मकाई ओड़चे, एह् दुश्मन न साढ़े। इंद्र ने देवते ले ते राक्षसें उप्पर चढ़ाई करी ओड़ी। बाकी आह्ले देवते राक्षसें गी मारा दे हे ते इंद्र जेह्ड़ा ना रानी कयाधु गी बाले दा फड़ियै ते धरीका ला। पैह्ली इंद्र आखा दा जे गर्भ बिच बच्चा ऐ, एह् राक्षस पैदा होना, मेरा दुश्मन पैदा होना। इंद्र जेह्ड़ा उसी बाले दा फड़ियै धरीकदा लेआ दा हा, कुसी? रानी गी। ते रानी ही गर्भवती। रानी बचारी रोआ दी ही, "बचाओ, बचाओ, बचाओ।" उद्धरा आई गेआ नारद। जिसलै नारद आए ना, ते नारद ने आखेआ, "ओ इंद्र स्वर्ग दा राजा होई गेआ ते स्त्री गी मारा दा, जनानी गी मारा दा। स्त्री गी मारने आह्ला घोर नरक च जंदा। तू सुर्गा दा राजा होइयै, देवतें दा राजा होइयै, ते इक बचारी स्त्री गी मारा दा, ओह् बी गर्भवती स्त्री। की मारा दा इसी?" आखन लगा, "गुरु जी, एह्दे गर्भ बिच मेरे दुश्मन दा बच्चा ऐ, उन्न मेरा दुश्मन पैदा होना। मी इसी निं मारना, इसी धरीकियै बी लेई जाना स्वर्ग च। जिसलै बच्चे गी जन्म देग ते मी बच्चे गी मारना।" नारद ने आखेआ, "ओ इंद्र, एह्दे गर्भ बिचू ओह् बच्चा होना जिदी खातर भगवान नरसिंह ने अवतार लैना। ओह् भगवान दा भगत पैदा होना, ओह्दी खातर मुरली आह्ले ने अवतार लैना। एह् जेह्ड़ा बच्चा होना, एह्दे बराबर दा दुनिया पर भगत कोई निं। तू कैह्ली इसी मारा दा?" महाराज जी, नारद दी गल्ल सुनियै ते इंद्र रानी गी छोड़ी बैठा। इंद्र ते चली गेआ सुर्गा गी। रानी बड़ी चलाक, रानी बड़ी समझदार। रानी ने सोचेआ, मेरा पति ते भगवान दा नांऽ निं लैंदा, मेरे आखे गै निं लगदा। पत्नी, धर्म पत्नी उसी आखेआ, जेह्ड़ी अपने पति दी कमाई सत्कर्म च लाए। धर्म पत्नी उसी आखेआ, जेह्ड़ी अपने पति दी कमाई तीर्थें पर लाए, अच्छे कर्म। रानी सोचा दी, मेरा पति ते मेरे आखे निं लगदा, ओह् ते भगवान दा नांऽ निं लैंदा। कि'यां में इस पुत्तर गी भगवान दा भगत बनां, जेह्ड़ा मेरे गर्भ बिच ऐ? ते कि'यां भगवान दा भगत बने? ते भगवान दा भगत तां बनी सकदा ऐ जे इसी जमदे गै सत्संग मिले। ते राक्षसें दे कुला च सत्संग ते मिली गै निं सकदा। राक्षसें दे घरें ते मारो कुट्टो आह्ले गै शब्द निकलने। मी अपने पुत्तरा गी भगवान दा भगत बनाना ऐ, कि'यां बनां? उस्सै मौके रानी ने केह् की चाल खेली। रानी नारद गी आखन लगी, "गुरु जी," गुरु दे पैर फड़ियै रोन लगी पेई, "गुरु जी, जिन्ना चिर मेरा पति तपस्या परा वापस निं औंदा, होई सकदा ऐ इंद्र मिगी कल फिर मारन आई जाए, मिगी इंद्र कोलू डर लग्गा दा। गुरु जी, जिन्ना चिर मेरा पति तपस्या करियै वापस निं औंदा, मिगी अपने आश्रम च रक्खी लैओ।" बिच्चा चांह्दी ही कि गुरु दे आश्रम च रौह्ङ, रोज सत्संग सुना करङ। एह् जेह्ड़ा मेरे गर्भ विच पैदा होआ, सत्संग उस्सै समें संतें अंदर अग्गें दया होंदी, दया दे सागर होंदे। नारद आखन लगा, "कोई गल्ल निं रानी, जिन्ना चिर तेरा पति तपस्या परा वापस निं औंदा, इन्ना चिर तूं मेरे आश्रम च रौह्, उत्थै सेवा करी ओड़ा करेआं ते भगवान दा नांऽ सुनी ओड़ा करेआं।" ते जिसी गुरु घर लब्भी जाए, जिसी सत्संग घर लब्भी जाए, महाराज जी, ओह् बड़ा भागें आह्ला होंदा। जिसी संतें दी संगत लब्भे। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें रानी कयाधू नारद दे आश्रम च गेई। शामी सवेरे उत्थै रोज सत्संग होंदा हा। संतें दे डेरे केह् होना? सत्संग। शामी सवेरे रोज सत्संग होंदा हा ते रानी कयाधू बेहियै सत्संग सुनदी ही। रानी ते सुनदे सुनदे पता निं सेई जंदी ही, पर जेह्ड़ा गर्भ विच बच्चा हा ना, ओह् पूरा सत्संग सुनदा हा। तां आखदे गर्भवती स्त्री वास्ते सत्संग सुनना बड़ा जरूरी ऐ। गर्भवती स्त्री जो गर्भ धारण कीते दे 9 म्हीने कर्म करदी, बच्चा बी उ'ऐ कर्म करदा। तुस दिक्खी लैओ, गर्भवती स्त्री जो बच्चे गी गर्भ च धारण करियै कर्म करदी होग, बच्चा बी आनियै उ'ऐ करग। अजकल तुस दिक्खो, जनानियां टीवी अग्गें बैठी दियां न, रिमोट लेदा, टिक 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 करा दियां न। जेह्ड़े बच्चे अग्गूं आंदे, उं'दे कोलू बी तेज टिक टिक करने आह्ले न। महाराज जी, ओह् तुस दिक्खेओ, इन्ने तेज होंदे, कोई स्हाब निं, क्योंकि मां ने कीते दा, अग्गूं बच्चे उप्पर ओह् संस्कार पेंदे। रानी कयाधू दिक्खो, राक्षसानी होइयै बी किन्नी समझदार मां हा कि मी बच्चे गी साधु बनाना। रोज सत्संग सुनदी ही गुरु दे डेरे। ते रानी गी ते पता निं असर होया जां नेईं होया, पर जेह्ड़ा गर्भ विच बच्चा हा ना, ओह् गर्भ च गै भगत बनी गेआ, उसी असर होई गेआ पूरा। प्रहलाद दा जन्म देवऋषि नारद दे आश्रम दे विच होया। ते जिदा जन्म गै संतें दे डेरे होआ दा, ओह् क्यों निं संत बनग महाराज जी? जिसी जन्म कोलू सत्संग मिला दा ऐ, जिसी जन्म कोलू एड्डे बड्डे गुरु मिला दे न, ओह् की निं इक नंबर दा भगत बनग? भगत बनदा गै बंदा भगतें कन्नै रेही। जिसलै प्रहलाद दा जन्म होया नारद दे आश्रम च, ओह्दे सारे संस्कार जेह्ड़े गुरु नारद ने कीते। 5 साल दी आयु विच देवऋषि नारद ने उसी गुरु मंत्र देई, द्वादश अक्षरी मंत्र देई, "ओम नमः भगवते वासुदेवाय, ओम नमः भगवते वासुदेवाय।" एह् मंत्र नारद ने प्रहलाद गी दित्ता। तुस कदें जगन्नाथपुरी गे होगे, उत्थै 12 गै पौड़ियां न भगवान दे दर्शन करने वास्तै। कुतै जागे ओ ते दिक्खी आएओ। ओह् जेह्ड़ियां 12 पौड़ियें दा मतलब केह् ऐ? जिसलै जगन्नाथ भगवान दे दर्शन करन जाओ ते 12 सीढ़ियां न। ओह् 12 सीढ़ियां इ'यै भगवान दे 12 मंत्र दे अक्षर न। आखदे उस समें प्रहलाद निक्का हारा गै संत बनी गेआ। उद्धरा राजे दी तपस्या पूरी होई। हिरण्यकशिपु जित्थै तपस्या च बैठे दा हा ना, हिरण्यकशिपु उप्पर बर्मी जम्मी, शरीर सिमका ने खाई ओड़े दा, हड्डियें दा पिंजरा रेही गेदा। सतयुग विच जेह्ड़े प्राण न, ओह् बंदे दे प्राणें च बसदे, आत्मा। ते कलयुग विच प्राण बंदे दे अन्न च बसदा। अन्न नेईं मिले ते कलयुग च बंदा जी निं सकदा। लेकिन सतयुग च बंदे दा शरीर भामें नेईं रौंह्दा, हड्डियें विच बी प्राण अटके दे रौंह्दे। उस्सा समें हिरण्यकशिपु दी तपस्या पर विधाता ब्रह्मा खुश होए। विधाता ब्रह्मा वरदान देन आए, "राजा, मैं तेरी तपस्या पर खुश हां, कुछ मंग।" ते उस्सा समें हिरण्यकशिपु दे शरीर उप्पर ब्रह्मा ने करमंडलू दा जल तरौंकेआ। हिरण्यकशिपु दा शरीर उ'ऐ लेआ होई गेआ जि'यै लेआ घरा तपस्या करन आया। आखन लगा, "कुछ मंग, मंग मेरे कोलों।" हिरण्यकशिपु ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि में मरां गै नेईं कुसै कोलों, मेरी मौत गै निं होऐ।" ब्रह्मा ने आखेआ, "भई, एह्कड़ा वरदान निं में देई सकदा कि तूं मरें गै नेईं, क्योंकि जेह्ड़ा दुनिया पर आया, उन्नै मरना ऐ, कुछ होर मंगी लै।" आखन लगा, "प्रभु, फिर मिगी एह् वरदान देओ कि ना में दिनें मरां ते ना में रातीं मरां।" दिक्खो, चलाक किन्ना बंदा, नेईं मरने दे किन्ने बंदोबस्त करदा, फिर बंदा मरदा बड़ा। भगवान ने आखेआ, "होर?" आखन लगा, "इक होर मंगना, ना में धरती पर मरां ते ना में समाना पर मरां।" उन्नै आखेआ, "चलो, एह् बी पूरा होआ, होर कुछ मंगी लै।" आखन लगा, "त्रीया वरदान देओ कि ना में मनुक्ख कोलू मरां, ना में जानवर कोलू मरां।" उन्नै आखेआ, "चलो, एह् बी ठीक ऐ, ना में कोई देवी देवता मारी सकदा, होर मंगी लै कुछ।" आखन लगा, "चौथा वरदान देओ कि ना में अंदर मरां ते ना में बेह्ड़े मरां।" उन्नै आखेआ, "चलो, एह् बी दित्ता तूं।" आखन लगा, "होर कुछ मंगी लै।" आखन लगा, "पंजमा वरदान मिगी एह् देओ कि साला च 12 म्हीने होंदे, 12 म्हीने बिच मेरी मौत गै निं होऐ।" भगवान ने आखेआ, "चलो, एह् बी ठीक ऐ। होर ते निं कुछ रेहा?" आखन लगा, "हून केह् रौह्ना, हून में मरना गै निं, हून में मरना गै निं।" पर बंदा ते चलाक ऐ, पर जिन्न बंदे गी बनाए दा, ओह् किन्ना चलाक होग, तुस सोचो। बंदा ते बथ्हेरे बंदोबस्त करा दा भी नेईं मरां, पर बंदे गी जिन्न बनाए दा, ओह् किन्ना चलाक होग। कदें बंदा नेईं मरने कोलू मालक दा भजन करे ते ओह्दा मरने दा डर गै खत्म होई जंदा। ओह् तां मौत बी ओह्दे कोलू डरदी जेह्ड़ा भजन करे। उस्सा समें हिरण्यकशिपु वरदान लेइयै घर आया। घर आनियै उन्न सारे राक्षस भ्राऽ कट्ठे कीते, जेह्ड़े बेचारे सत्ती हे देवतें कोलू, सारे कट्ठे कीते। आखन लगा, "भाई, मी अज्ज दे बाद च मरना गै नेईं।" सारे कट्ठे कीते ते राजा बनी। आखन लगा, "स्वर्ग च जाइयै देवतें कोलू स्वर्ग खोही लैओ, साधु संतें गी भजन करना बंद करी ओड़ो, जित्थे जित्थे विष्णु रौंह्दा ना, ओह् कम्म बंद करी ओड़ो। वेद, शास्त्र, पुराण, विष्णु दा रूप न, एह् कथां बंद करी ओड़ो। ब्राह्मण जेह्ड़े न, ओह् जग हवन करदे न, देवतें गी पूजदा, ओह् बी बंद करी ओड़ो। गौशाला जित्थे जित्थे है ना, अग्ग लाई ओड़ो। ब्राह्मणें दी बस्तियें गी अग्ग लाई ओड़ो, गौशाला गी अग्ग लाई ओड़ो।" हाहाकार होन लगी पेई महाराज जी। हाहाकार होवे ते भगवान औंदा। इक दिन राजे हिरण्यकशिपु ने अपनी मां गी पुच्छेआ, "मां, मेरी रानी कुत्थै ऐ?" मां ने आखेआ कि तेरी रानी देवतें कोलू डरदे देव ऋषि नारद दे आश्रम च रौंह्दी। घर इक पुत्तर बी होए। जिसलै राजे ने सुनेआ कि नारद ने मेरी रानी दी रक्षा कीती, आखन लगा, "नारद गी कुछ नहीं आखना ते बाकी सारें गी कुट्टो।" नारद ने सब इक बराबर महाराज। कुदरती ऐ, जिस बंदे दा भजन मता होंदा ना, जिन्ना बंदे दा भजन मता होग ना, इन्नी ओह्दी दुश्मनी खत्म होई जानी, ओह्दा कोई बरोध नहीं करदा। जिन्ना चिर मनुक्ख दा बरोध दुनिया करदी ऐ, इन्ना चिर ओह्दा भजन घट्ट होंदा। पक्की गल्ल। जेह्ड़ा मता भजन करने आह्ला, ओह्दा कोई दुश्मन नहीं होंदा। ओह्दे सारी दुनिया सज्जन होंदी, सब लोक ओह्दे कन्नै प्यार करदे। जिन्ना चिर ईर्षा, राग, द्वैष, एह् भजन दी कमजोरी होंदी बंदे दी। साढ़े पल्ले भजन होंदा निं ते अस इ'यां दुक्खें च सड़दे रौह्ने आं। भजन करचै ना, कोई निं साढ़ा दुख करग ते ना सानूं कुसै दा होग। एह् दुख भुक्ख इन्ना चिर कि जिन्ना चिर बंदे दे पल्ले भजन आ। सच्च निं आखना, जेह्ड़े कमाई आह्ले संत होंदे न, दिक्खो उं'दा कु'न दुख करा दा? ओह् सारी दुनिया दी सैर करदा। उस्सै समें नारद कोल भजन हा। राजा आखन लगा, "नारद गी कक्ख निं आखना, बाकी सारें गी कुट्टो।" राजा हिरण्यकशिपु नारद दे आश्रम च गेआ। अग्गें दिक्खेआ ते पुत्तर होए दा प्रहलाद, बड़ा सोह्ना, बड़ा सोह्ना। टिक्का लाए दा, तुलसी दी माला पाई दी, बड़े सोह्ने कुंडले कुंडले बाल, धोती पाई दी, ते मूंहा दे बिच इ'यै निकला दा, "ओम नमः भगवते वासुदेवाय, ओम नमः भगवते वासुदेवाय।" बच्चा है ना, बच्चे गी जि'यै लेआ पढ़ाओ, इ'यै लेआ पढ़दे। 5 साल दी आयु च गै प्रहलाद 24 घैंटे भजन करदा। इत्थै लोक आखदे, "अबे बुड्ढे होए दे राम जपदे।" ते जे बुड्ढे होंदे कोलू पैह्ले गै सीताराम होई गेआ ते फिर? जां ते बंदा कोई लखाइयै आए दा होऐ ना, "में बुड्ढे होंदे धोड़ी रौह्ना।" केह् पता कुसलै उन्नै मुंडी मरोड़ी ओड़नी। भजन करना शुरू करी ओड़ना। कम्म ते दुनिया दे मुक्कने गै नेईं, ते ना कोई मुकाइयै गेआ। महाराज जी, कदें थुआड़ी 1000 साल उम्र होई जाए ते कम्म तां बी निं मुक्कने, इ'यै लेह् पेदे रौह्ने। दस्सो जे अज्ज कोई कम्म मुकाइयै गेआ? कोई कम्म निं मुकाइयै गेआ। कम्म करदे करदे राम राम आखना, बस राम राम आखने कन्नै बंदा तरी जंदा। राजा अपनी रानी गी ते पुत्तरा गी लेइयै घर आया। राजे ने गुरु शुक्राचार्य दे दो पुत्तर हे, संड ते अमर ब्राह्मण। प्रहलाद गी राजे ने संड अमर कोल पढ़ने वास्ते भेजेआ। पैह्ले जेह्ड़े बच्चे पढ़दे हे, गुरु घर पढ़दे हे, ते जिन्ना चिर पढ़ना गुरु दे डेरे गै रौह्ना। कैह्ली भला? गुरु दा संग करग ते उं'दा जीवन बदलग। जेह्दे कन्नै रौह्गे, उ'ऐ जेहा जीवन बनदा, महाराज जी। पैह्ले सानूं एह् पढ़ाइयां, जिन्ना चिर पढ़ना गुरु दे डेरे रौह्ना, गुरु दी सेवा करनी। गुरु शुक्राचार्य दे पुत्तर संड अमरक दो ब्राह्मण हन, उं'दे कोल प्रहलाद गी पढ़न भेजेआ, स्कूला भेजेआ उं'दे कोल। 6 म्हीने दियां छुट्टियां पेइयां ते प्रहलाद घर आया। छुट्टियें च बच्चे घर औंदे ते राजा बैठे दा हा गद्दी उप्पर। राजे ने प्रहलाद गी अपनी गोदी च ब्हालेआ, हिरण्यकशिपु ने गोदी च ब्हालेआ ते पुच्छेआ, "बेटा, तू 6 म्हीने च केह् पढ़ेआ, केह् पढ़ाया तेरे गुरुएं?" जिसलै आखेआ ना, "बच्चू, तू 6 म्हीने च केह् पढ़ेआ, केह् गुरु तेरे ने पढ़ाया?" ते प्रहलाद आखन लगा, "पिता जी, मेरे गुरु ने मिगी केह् पढ़ाया? श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्म निवेदनम।" पिता जी, मेरे गुरु ने मिगी पढ़ाया। जिसलै विष्णु दा नां लेआ, श्रवणम कीर्तनम विष्णु, जिसलै विष्णु दा नां आया, राजे ने प्रहलाद गी संडियै ख'ल्ल बाहेआ। आखन लगा, "मेरे दुश्मना दा नां, जिन्न तेरे चाचे गी मारेआ, ओह्दा नां, एह् तेरे गुरुएं पढ़ाया?" उस्सै मौके राजे गी गुस्सा चढ़ी, आखन लगा, "बुलाओ एह्दे गुरुएं गी, संड अमरक गी।" दोए ब्राह्मण बुलाए, बेचारे दी सामत आई गेई, पढ़ी आए दा हा कुतै नारद कोलों, ते सामत आई गेई इ'नें ब्राह्मणें गी। दौनें ब्राह्मणें गी बुलाया, संड ते अमरक गी, गुरु शुक्राचार्य दे पुत्तरें गी। राजे हिरण्यकशिपु ने आखेआ, "ब्राह्मणो, तुस मरोने ते निं आए दे? थुआड़ी होश टकाने है कि नेईं ऐ? तुसें मेरे बच्चे गी केह् पढ़ाई ओड़ेआ? मेरे बच्चे गी तुसें एह् पढ़ाना हा कि ब्राह्मणें गी मारना, गौशालें गी अग्ग लानी, हाहाकार मचानी। देवते साढ़े दुश्मन न, विष्णु साढ़ा दुश्मन ऐ, एह् पढ़ाना हा। तुसें केह् पढ़ाई ओड़ेआ?" आखन लगे, "राजन, असें नेईं इसी पढ़ाया, असें नेईं इसी पढ़ाया, एह् पता नेईं कुत्थों पढ़ी आया, एह् ते सानूं पढ़ांदा ऐ। राजा, इक मौका सानूं देई ओड़, सानूं सजा नेईं देऐ, इक मौका दे, इसी अस सुधारी लैन्ने आं।" जिसले राजे ने आखेआ, "जाओ, इसी जि'यां कि'यां होंदा, एह् जेह्ड़ी विष्णु विष्णु करदा ऐ, भुलाई ओड़ो इसी, कोई विष्णु नेईं ऐ। एह्दे मूंहा च ना राम निकलना चाहिदा, ना विष्णु, ना नारायण।" जिसले फिर पढ़ने गी भेजेआ प्रहलाद गी, ते इक दिन गुरु शुक्राचार्य दे पुत्तरे संड अमरक ने आखेआ, "प्रहलाद बच्चू, कोई विष्णु भगवान नेईं ऐ, कोई नारायण भगवान नेईं ऐ, कोई राम भगवान नेईं ऐ, कोई कृष्ण भगवान नेईं ऐ, तेरा पिता गै भगवान ऐ।" गुरु आखा दे, "तेरा पिता गै भगवान ऐ, तेरे पिता कोलू बड्डा कोई भगवान नेईं ऐ।" संड अमरक आखा दे, "तेरे पिता कोलू बड्डा कोई भगवान नेईं।" अजकल जेह्ड़े तनखावां दिंदे न, ओह् स्हेई पढ़ाई पढ़न नेईं दिंदे। मैं पंजाब दे विच कथा करा दा हा, टांडे। ते इक दिन भी शामी मौके उत्थे इक बड़ा बड्डा गुरुद्वारा, टांडा जेह्ड़ी ऐ ना, दो पंचैतां न। ते शामी इ'यां सैर करदा करदा मैं गुरुद्वारे च चली गेआ, क्योंकि उत्थे ज्यादा प्रचार जेह्ड़ा गुरुएं दा गै। गुरुद्वारे च गेआ ते जेह्ड़े उत्थे भाई ही ना ग्रंथी, उं'दे कोले बेहियै मेरा सत्संग होन लगी पेआ। ते मी कथा सनाई, ग्रंथ उप्परा कथा सनाई, गुरु ग्रंथ साहब उप्पर। ते ओह् भाई गी में आखेआ, "भाई जी, तुस दुनिया दे अंदर इन्नी नफरत कैह्ली भरदे ओ?" जद गुरु गोबिंद सिंह भी कृष्ण गी वाहेगुरु आखदा हा, कृष्ण गी एह् गुरु ग्रंथ ने वाहेगुरु आखेआ, ते तुस कैह्ली इन्नी लोकें दे अंदर ईर्षा, नफरत भरा दे? महाराज जी, श्याम पंत गुआहियै कोल बैठे दा। ओह् जेह्ड़े भाई ही ना, नारायण, हरि ओम। श्री राम जय राम जय जय राम बोलो। बंद होई गेआ। जेह्ड़ी तुस कथा सनांदे ओ ना, बिल्कुल सच्चियां कथा, पर अस नेईं सनाई सकदे। में आखेआ, "ओह् कैह्ली?" आखला, "जे अस सनाचै ना, ते साढ़ी तनखाह् बंद होई जंदी, साढ़ी तनखाह् बंद होई जंदी, सानूं कड्ढी ओड़दे। अस उ'ऐ सनाना लोकें गी जेह्ड़ा पिच्छुं आर्डर आ दा। पर जेह्ड़ियां तुसें गल्लां सनाइयां ना, एह् बिल्कुल ग्रंथ दे विच लिखी दियां गल्लां न, 100% सच्चियां गल्लां न, पर अस इ'यां चली जंदी।" एह् खुद मिगी भाई ने आखेआ, आखा, "अस मजबूर आं।" अज्ज इ'यां नफरत पैदा होआ दी ऐ, इ'यां बैर बरोध पैदा होआ दा। सच्चाई इक परे र'वा दी ऐ, जेह्ड़ी सच्च ऐ, ओह् साइड करी ओड़ा दे न लोक अपने ढिड्डा दी खातर झूठ मूठ सनाई। और जिन्ने धोड़ी दुनिया कोल सच्च निं आग, दुनिया अंदर लोक इ'यां होग। भागवत ते इक कथा ऐ। भागवत केह् ऐ? भागवत 10 घैंटे कथा ऐ, रोज 10 घैंटे कथा होनी, इसी भागवत आखदे न। साढ़ी कथा, फिर लोकें दा कल्याण होना। अज्ज भागवत गी केह् करी ओड़ेआ असें? कुतै शेर बनाइयै बिच लेआना दे, कुतै सुदामा बनाइयै बिच लेआना दे, कुतै झांकियां बनाइयै बिच लेआना दे, आला लाला, आला लाला होआ दा। लोकें गी केह् पता लग्गग? ओह् लोकें इ'यै सोचना, भागवत इ'यै होनी। भागवत कथा ऐ, कथा जीवन बदलदी ऐ, कथा जीवन बदलदी ऐ। पराने संतें दियां कथां सुनो, कथां हियां साढ़ियां, तां लोकें दा सुधार होंदा हा। अजकल भागवत इ'यां होई गेआ जि'यां कुतै सिनेमा हाला च डांस होआ दे होंदे। सिनेमा हाला च जि'यां नाच, गान, एह्, वो, भाई, भाई, भाई। लोकें सोचना, "इ'यै होना भागवत, नच्चना टप्पना गै भागवत होना।" नेईं, भागवत इक अमृत ऐ, पर सुनने आह्लें गी बी बेचारें गी पता निं लग्गा दा, सनाने आह्ले बी सोचा दे, "सानूं केह् लोड़ ऐ सनाइयै, सत्तें दिन दक्षिणा थ्होई जानियां, केह् लैना इत्थै टकटयाइयै मता, दो उद्धरा दे गाओ, दो उद्धरा दे गाओ ते टुरदे हो।" में सना दा हा कि मिगी बड़ा हैरान होआ कि ओह् आखन जे अस एह्कड़ियां गल्लां सनाचै ते साढ़ियां ते नौकरियां चली जानियां, सानूं कु'न इत्थै तनखाह् देआ दा? ते फिर झूठ सनाना सब। ते जेह्ड़े सुनने आह्ले होङन, फिर उ'नें बी झूठे बनना, उं'दे अंदर बी नफरत औनी। में सना दा हा कि उस समें संड ते अमरक उ'ऐ पढ़ांदे हे जेह्ड़ा राजा आखदा हा। अपनी मर्जी कन्नै कुछ नहीं पढ़ाई सकदे। गुरु शुक्राचार्य दे दोए पुत्तर आखा दे, "प्रहलाद, तेरा प्यो गै भगवान ऐ, कोई राम नहीं ऐ ते कोई कृष्ण नहीं ऐ।" जिसलै इन्नी गल्ल प्रहलाद गी उ'नें आखी ना, ते प्रहलाद 5 साल दा बच्चा, दिक्खो गुरु दी पावर कन्नै हे। प्रहलाद आखन लगा, "तुस ब्राह्मण होइयै ते झूठ मारदे ओ। ब्राह्मण गी झूठ मारना शोभा नहीं दिंदा, क्योंकि ब्राह्मण गी लोक गुरु मनदे न। जिसलै गुरु गै झूठ मारन लगी पे ते समाज दा भट्ठा पेई गेआ। जिसलै गुरु गै झूठ मारन लगी पे ते समाज दा भट्ठा पेई गेआ। तुस ब्राह्मण होइयै ते झूठ मारा दे कि मेरा पिता भगवान ऐ। जे मेरा पिता भगवान ऐ ते मेरे पिता गी तपस्या करने दी लोड़ केह् पेई?" दिक्खो, प्रहलाद निक्का जेहा बच्चा, गुरु दा चंडे दा हा, नारद ने चंडे दा हा। ते जेह्ड़ा गुरु दा चंडे दा बंदा होवे ना, ओह् जिंदगी च कदें मार नहीं खंदा। गुरु दी मार जरूर खानी, गुरु दी मार खाने कन्नै बंदा मजबूत होंदा, डोलदा। प्रहलाद ने गुरु दी मार खाद्धी दी, 5 साल दा बच्चा, गुरुएं गी टोकी ओड़ेआ उ'न्नै। उ'न्नै आखेआ, "ब्राह्मणें दे घर जन्म लेइयै ते झूठ मारदे ओ कि मेरा पिता भगवान ऐ। जे मेरा पिता भगवान ऐ, मेरे पिता ने फिर तपस्या कोह्दी कीती? मेरा पिता गी केह् लोड़ पेई तपस्या करने दी, जे मेरा पिता भगवान ऐ ते?" उ'न्नै आखेआ, "तुस ब्राह्मण होइयै झूठ मारा दे ओ, ब्राह्मणें गी झूठ मारना शोभा नहीं दिंदा।" महाराज जी, प्रहलाद ने दोए गुरु ठोकियै सुट्टी ओड़े, दोए ब्राह्मण ठोकियै सुट्टी ओड़े। उस्सा समें संड अमरक आखन लगा, "हुन केह् कीता जाए, इसी खरे कुत्थूं फड़ी आया?" जिसलै अद्धी छुट्टी होनी ना, ते प्रहलाद ने सारे राक्षसें दे बच्चे इ'यां गोल धारा बनाने, बिच बेही जाना आपूं, ढोलकियां सैने लैने, आखना, "मेरे पिच्छे पिच्छे बोलदे रहो।" ते महाराज जी, गुरुएं दा पढ़ना बच्चें छोड़ी ओड़ेआ, ते जो प्रहलाद पढ़ांदा हा, ओह् सिक्खी गे सारे गै बच्चे। कुसा गी सतसंगी बनाने कोलू पैह्ले आपूं बनने पौंदा। केईं बारी अजे अस आपूं सतसंगी नहीं होंदे ते दूए गी उपदेश देआ दे होन्ने आं, ओह् कामयाब नहीं होना। दूए गी उपदेश उसलै देओ जिसलै आपूं ओह्दे उप्पर चला दे ओ। दूआ फिर तुसेंगी दिक्खियै चलग, ते जे आपूं गै डामाडोल आं ते फिर दूआ कि'यां चलग ओह्दे उप्पर? प्रहलाद आपूं रंगोए दा हा। उन्न अद्धी छुट्टी मौके सारे बच्चे कट्ठे करने ते आखना, "मेरे कन्नै बोलो।" केह् बोलना? "श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय सारे बच्चें प्रहलाद दे पिच्छे बोलना। ओह् गुरु बी र्हान होई गे कि साढ़ा पढ़ाए दा निं मन्ना दे ते प्रहलाद दा पढ़ाए दा सब मन्नी जा दे। ते प्रहलाद सारे कोलू निक्का हा, कैह्ली कि आपूं रंगे दा हा ना। पैह्ले ते आपूं रंगो, फिर दूए गी तुस सनाओ। सारे बच्चे गै राम राम आखना शुरू करी गे, पूरे स्कूल दे बच्चे गै प्रहलाद दे पिच्छे लग्गी गे। आखन लगे, "प्रहलाद, बड़ा मजा औंदा जो कुछ तू पढ़ाना।" ते गुरुएं गी चिंता बनी गेई भी साढ़ी नौकरी गेई, साढ़ा केह् बने? उस समें जिसलै फिर प्रहलाद घर आया, प्यो ने फिर पुच्छेआ, "सना हां पुत्तर, हून 6 म्हीने च केह् पढ़ेआ?" आखन लगा, "पिता जी, केह् पढ़ेआ? श्री राम जय राम जय जय राम।" जिसलै उन्नै आखेआ, "श्री राम जय राम जय राम", फिर गुरुएं दी शामत आई। फिर संत अमरक गी बुलाया। हिरण्यकशिपु ने आखेआ, "नलैको, केह् पढ़ाया इसी?" आखन लगे, "महाराज जी, अस निं ओह् पढ़ाया। इन्न सारे स्कूल दे बच्चे बगाड़ी ओड़े न। सारे बच्चे बेहियै कीर्तन करदे रौंह्दे न, सारे बच्चे बेहियै नारायण, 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 नारायण करदे रौंह्दे न।" प्रहलाद दी जिसलै सुनेआ राजे ने कि मी लोकें गी आखना मी भगवान आं, ते मेरे घर गै इक ऐसा जम्मी पेआ जेह्ड़ा आखदा मेरा प्यो भगवान ऐ। भगवान ने ओह्दे घर गै पैदा करी ओड़ेआ। भगवान the power कोई जानी सकदा? सच्च गी कोई मटाई सकदा? सच्च परेशान होंदा, मिटदा थोड़े। उस्सै समें राजे ने रानी कयाधु गी बुलाया, प्रहलाद दी मां गी। उन्नै आखेआ, "रानी, अज्ज रुट्टी बिच जैह्र मला ते प्रहलाद गी देई ओड़, मारी ओड़ इसी प्रहलाद, क्योंकि एह् जींदा रेहा ते मेरा नांऽ मिटी जाना।" पापी बंदा अपना नांऽ चमकाने लेई बड्डे बड्डे पाप करी ओड़दे लोक। पाप करने कदें नांऽ चमके, पर पापी बंदे केईं हत्या करियै अपना नांऽ चमकांदे। जिसलै आखेआ, "रानी, इसी जैह्र देइयै मारी ओड़ो।" मां हा, मां कोलू बच्चा मरदा? रानी आखा दी, "राजा, तू मिगी मारी ओड़, तलवार लै ते मिगी मारी ओड़, क्योंकि मी मां, मी अपने बच्चे गी नहीं मारी सकदी। जे इक मां ने अपना बच्चा मारी ओड़ेआ ते हर मां गी कलंक लग्गी जाना ऐ। कुसा भी बच्चे ने अपनी मां पर विश्वास नहीं करना। इस करियै मिगी मत मेरे कोल पाप करवा, तू मिगी मारी ओड़।" उन्नै आखेआ कि "मैं तेरा पति आं, पैह्ले पति दी आज्ञा दा पालन करना, पुत्तर बाद च।" हून रानी बचारी फसी गेई, केह् करे? हून प्रहलाद ना अपनी मां कोलू रुट्टी खंदा, बड़ा लाडला हा। जिन्ने धड़ी मां रुट्टी नहीं ही खलांदी, इन्ने धड़ी रुट्टी खंदा गै नहीं। मां पुत्तरा दा बड़ा प्रेम ऐ। ते सारे बच्चे खेला दे हे, सारे दियां मावां अपना अपना बच्चा चुक्कियै लेई गेइयां। प्रहलाद गी चुक्कने वास्ते कोई नहीं आया, क्योंकि राजे ने मना करी ओड़े दा हा कि इसी जैह्र देइयै मारी ओड़ो। जिसलै प्रहलाद गी कोई चुक्कन नहीं आया ते बेचारा बड़ा परेशान होया, "अज्ज मेरी मां मिगी लैन नहीं आई, अज्ज मां मेरी मिगी रुट्टी खलान नहीं आई, मेरा कसूर केह् ऐ?" रोआ दा हा बेचारा, "मेरा केह् कसूर ऐ? मैं भगवान दा नांऽ लैना, होर कसूर केह् ऐ?" इन्ने चिरा गी मां आई, रुट्टी लेइयै, रुट्टी बिच जैह्र मिली, रुट्टी च जैह्र। ते जा जैह्र आह्ली रुट्टी प्रहलाद गी दे। जिसलै मां दा कोई कसूर नहीं ऐ, मां मजबूर ऐ बेचारी। जिसलै रानी कयाधु अपने पुत्तर प्रहलाद गी जैह्र आह्ली रुट्टी थाली धरियै रोंदी रोंदी वापस उठी आई, आखन लगी, "बच्चू, एह् रुट्टी नहीं खायां, पर मैं मजबूर आं।" नट्ठी गेई रुट्टी छोड़ियै। प्रहलाद गी सेही होई गेआ कि रुट्टी बिच जैह्र ऐ। नहीं ते मां मेरी खलांदी ही, अज्ज मेरी मां मिगी छोड़ियै चली गेई ऐ। प्रहलाद उस मौके भगवान गी याद करा दा, "हे नारायण, हे गोविंद, मेरा केह् कसूर ऐ? मेरा पिता गै मेरा दुश्मन होई गेआ। में तेरा नांऽ लैना, में कुसै गी केह् आखा ना? में कुसै गी चंगी निं आखा दा, माड़ी निं आखा दा, में सिर्फ राम राम आखना, होर मेरा कसूर केह् ऐ? पर मेरा प्यो गै मेरा दुश्मन होई गेआ, मेरे चाचे ताए गै मेरे दुश्मन होई गे, मेरी सारी बलादर गै मेरी दुश्मन होई गेई। भगवान आखदे, जिसी में अपना बनाना ना, ओह्दा पैह्ले में बरोध कराना, ओह्दा पैह्ले में बरोध कराना। मीरा दा बी बरोध घरा गै उट्ठेआ। घरा बरोध होग ते लोकें गी बी दाऽ लग्गी जंदी। तुस जिसलै सच्चा भगवान दा नांऽ लैगे ओ ना, घर आह्लें गी तुसें कच्चे आखन लगी पौग। पक्की गल्ल ऐ। जिसलै सच्चा लैगे ओ, जिन्ना चिर झूठा लैंदे रौह्गे ओ ना, लोक आखङन, "आ, बड़ा चंगा ई, बड़ा चंगा ई, बड़ा चंगा ई।" जिस दिन तुसें सच्चा भगवान दा नांऽ लैना शुरू कीता, में लिखियै दिन्ना जे घर आह्ले गै थुआढ़े दुश्मन निं होई जाङन ते आखो, लोकें दी ते छोड़ो। ते जिन्ना चिर नकली लैंदे रौह्गे ओ, सारे लोक थुआढ़ी तरीफां करङन। क्योंकि सच्चा नांऽ लैने आह्ले दा बरोध करवांदा महाराज। की बरोध करवांदा ओह्? ते एह्दा मोह तोड़ी ओड़ां में सारें दा। एह्दा मेरे आह्ले पासै ख्याल नेईं। कोई भगत दा तुस हिस्ट्री लेई लैओ, मीरा दी लेई लैओ, प्रहलाद दी लेई लैओ, ध्रुव दी लेई लैओ, कुसा दी लेई लैओ, घरा बरोध होआ। उस्सा समें महाराज जी प्रहलाद आखन लगा, "भगवान, मी इत्थै जियै केह् करना? जे मेरा अपना गै कोई निं रेहा, ते मी जैह्रा आह्ली रुट्टी खाइयै ते मरन लगा।" आखदे जिसलै प्रहलाद जैह्रा आह्ली रुट्टी खान लगा, ते इ'यां प्रहलाद रोज भगवान गी भोग लाइयै खंदा। उस दिन प्रहलाद ने भोग हैनी लाया, कैह्ली कि रुट्टी च जैह्र हे। आखन लगा, "मी भगवान गी जैह्र आह्ली रुट्टी निं खलानी।" जिसलै ग्राह भन्नियै खान लगा ना, ग्राह भन्नियै खान लगा ते भगवान प्रकट होइयै उ'नें प्रहलाद दा हत्थ फड़ी लेआ। कृष्ण भगवान आइयै आखन लगा, "प्रहलाद, मड़ा, तू मिगी रोज भोग लाइयै खंदा हा, अज्ज की निं ला दा?" आखन लगा, "प्रभु, अज्ज रुट्टी थुआड़े खाने आह्ली निं ऐ, अज्ज रुट्टी बिच जैह्र ऐ।" उ'न्नै आखेआ, "जे सैल बी खाई लैना ते मिगी जैह्र आह्ली बी खाई लैना।" भगवान ने जि'यां ग्राह मूंहा च पाया, सारी रुट्टी अमृत होई गेई, जैह्रा दा विष खत्म होई गेआ। अपने हत्थें भगवान ने प्रहलाद गी रुट्टी खलाई, अपने हत्थें। 5 साल दा बच्चा हा प्रहलाद। केह् होंदा 5 सालें दा बच्चा? भगवान ने गोदी च बालियै उसी रुट्टी खलाई। जिसलै राजे कोल खबर गेई कि महाराज, ओह् जैह्रा आह्ली रुट्टी खाइयै ते मरेआ नेईं, राजा बड़ा हैरान होई गेआ कि जैह्रा कन्नै बी निं मरेआ, एह् कोई जादू जानदा ऐ, ओह् सिक्खी आए दा ऐ। सिक्खे दा थोड़े, राम राम जपदा हा, सिंपल राम राम जपदा। जिसलै जैह्रा कन्नै बी प्रहलाद निं मरेआ, महाराज जी, अग्गे लोक प्रहलाद दे पिच्छे घट्ट हन कीर्तन करने आह्ले। जिसलै जैह्रा कन्नै बी निं मरेआ, दुनिया सारी प्रहलाद दे पिच्छे होई गेई। गली गली प्रहलाद दे कीर्तन सत्संग होन लगी पे। लोक आखन लगे, "सच्चा भगवान दा नां लैंदा, जैह्रा कन्नै बी निं मरेआ।" जित्थै प्रहलाद ने बौह्ना, दुनिया ने कट्ठे होई जाना। सारे राक्षसें गी प्रहलाद ने भगवान आह्ले पासै लाई ओड़ेआ। गली गली कीर्तन होन लगी पेआ। अग्गें ते चोरी चोरी कीर्तन होंदा हा, हुन सरेआम कीर्तन प्रहलाद करा दा। दुनिया सुनने लेई भीड़ लग्गी जंदी, प्रहलाद दा कीर्तन सुनने लेई, प्रहलाद दी कथा सुनने लेई। 5 साल दा बच्चा, लोक दर्शन करने गी तरसदे न। उस्सा समें राजे गी पता लग्गा कि महाराज जी, इक ते ओह् जैह्रा कन्नै निं मरेआ, दूआ दुनिया सारी ओह्दे आह्ले पासै होई गेई ऐ। जेह्ड़े मंत्री आखन लगे, "इसी जल्दी मारो, जे मरेआ नेईं ते तेरा नाम मिटी जाना राजा।" उस्सा समें राजे ने आखेआ, "इ'यां करो, प्रहलाद गी फड़ो ते इसी सप्पें आह्ले खूहा च सुट्टो।" इक खूह राजे ने कढाए दा, ओह्दे च बड़े बड़े खड़प्पे सप्प हन। जिसी राजा सजा दिंदा हा, उस खूहा च सुट्टदा हा, सप्प निंगली ओड़दे हे। खूह ते बड़े जरीले सप्प हे। प्रहलाद बेचारा इ'यां बैठे दा कीर्तन करा दा हा, कीर्तन दे बिच्चों चुक्की लेई गे राक्षस लोक। राक्षस लोक बेचारे बच्चे गी कीर्तन च चुक्कियै लेई गे। आखन लगे, "राम राम आखना छोड़ी ओड़, नेईं ते खूहा च सुट्टी ओड़गे।" आखन लगा, "राम राम कि'यां छड्डां, मेरे नस नस च बस्से दा ऐ, मेरे रोम रोम च बस्से दा, में कि'यां छड्डां राम राम? मेरे कोल नेईं छडोंदा राम राम, नेईं छडोंदा।" राम कोई छड्डने आह्ली चीज ऐ? राम ते मेरा जीवन ऐ। उ'नें चुक्केआ ते खूहा दे बिच छंडियै मारेआ प्रहलाद। लोक आखदे, "दुख, दुख, दुख।" पुच्छो जेह्ड़े भगवान दा नां लैंदे, उ'नेंगी केह् दुख होंदा। जिसलै खूहा बिच सुट्टेआ ना उसी, ते महाराज जी, जेह्ड़े जरीले सप्प हन, बंदे गी पौंदे निंगलदे हे, अज्ज ओह् बी सप्प प्रहलाद कन्नै खेला दे, ओह् बी सप्प प्रहलाद कन्नै कीर्तन करा दे। प्रहलाद खूहा दे बिच कीर्तन करा दा ते सप्प बी भगवान कन्नै खेला दे। आखदे, "जिस पर कृपा राम की होई, उस पर कृपा करे सब कोई।" जेह्ड़ा सच्चा भगवान दा नां लैंदा ना, ओह्दी प्रकृति बी मदद करदी ऐ महाराज जी। सच्चा रब दा नां लैओ, सच्चा रब दे नां लैने आह्ले दी हर इक अपना बनी जंदा। जिसलै सानू रब दे नां लैंदे दुख होंदे ना, ते अजें कोई साढ़े च सेवा च कमी होंदी, साढ़े विश्वास च कमी होंदी। जिसलै राजे गी पता लगा कि सप्प बी ओह्दे कन्नै कीर्तन करा दे न, सप्प बी उसी आनी डंग मारा दे, आखा दा, "इसी खूहा चों बाहर कड्ढो, इसी हाथी अग्गें सुट्टो।" इक लकाए दा हाथी ही, पिंजरे च बंद कीते दा, पागल हाथी, जिसी राजा सजा दिंदा हा, उस हाथी अग्गें सुट्टदा। हाथी निंगली ओड़दा। निक्का जेहा प्रहलाद, बड़ा सोह्ना, धोती पाई दी, तुलसी दी माला पाई दी, गोदी रक्खी दी, अपने गुरु मंत्र गी जपदा रौंह्दा, राम राम आखदा रौंह्दा हा। जिसलै प्रहलाद गी खूहा चों बाहर कड्ढेआ ते हाथी अग्गें सुट्टेआ। पिंजरे दे बिच हाथी ही बंद कीते दा, ते हाथी आपे निंगली ओड़दा। राजे ने जिसलै हाथी अग्गें सुट्टेआ ना, महाराज जी, हाथिया ने गोडे मूंदे मारियै प्रहलाद गी प्रणाम कीती और प्रहलाद दे पैरें दी सुंडा कन्नै मिट्टी चुक्कियै ते हाथी अपने उप्पर सुट्टा दा, अपने उप्पर सुट्टा दा कि तेरे जे भक्तें दी धूड़ मेरे शरीर उप्पर पौग ते मेरी हाथिया दी योनि चों मुक्ति होई जा। जेह्ड़ियां मारने आह्लियां, ओह् बी प्रहलाद दियां मित्तर बनी गेइयां। एह् रब दे नां च पावर ऐ महाराज जी। कोई रब दा नां ते लेइयै दिक्खे, सच बी आखा ना, रब दा नां कोई लेइयै दिक्खे, जित्थे जित्थे ओह् पैर धरदा जाग, ओह् धरती बी पवित्र होंदी जाग। रब दे नां च बड़ी शक्ति ऐ महाराज, बड़ी शक्ति। अस डोली जन्ने आं, थोह्ड़ा जेहा चलने आं ते इ'यां घबराई जन्ने आं, भी पता निं केह् होना। कक्ख निं होना, ओह् कन्नै कन्नै चला दा होंदा, कन्नै कन्नै रौंह्दा ओह् बंदे दे। उस्सै समें जिसलै राजे गी पता लग्गा, महाराज जी, पागल हाथी बी उसी प्रणाम करा दा, पागल हाथी बी उसी मत्थे टेका दा ऐ। राजा सिरा पर हत्थ रक्खियै बेही, आखन लगा, "चीज केह् ऐ एह्? चीज केह् ऐ? सप्प बी एह्दे मित्तर बनी गे, हाथी बी एह्दा मित्तर बनी गेआ, जैह्रा कन्नै बी निं एह् मरेआ।" राजे ने आखेआ, "इसी जल्दी मारो, जल्दी मारो।" प्रहलाद जा दा हा, भगवान गी आखा दा, "भगवान, सारी दुनिया दुश्मन होई गेई।" फिर प्रहलाद दा डर खत्म होई गेआ। सरेआम प्रहलाद कीर्तन करन लगी पेआ राम दा। दुनिया सुनने वास्ते कट्ठी होई जंदी, पर बरोधी बड़े। जिसलै प्रहलाद जा दा हा, ते डोली गेआ थोह्ड़ा जेहा। सोचा दा, "हून केह् करां? मेरे मारने लेई मिगी सारी राक्षस जाति गै मरवाने लेई पेई ऐ। मेरा प्यो मिगी मारने लेई पेई ऐ ते मिगी कु'न बचाग? मेरी मां मिगी जैह्र देआ दी, मिगी कु'न बचाग?" डोली गेआ बेचारा। इक दिन इ'यां जा दा हा ते रोआ दा हा भगवान अग्गें, "प्रभु, मेरी कु'न रक्षा करग? हर पासे मिगी मारने आह्ले गै पैदा होई गे। मेरा कसूर कोई निं, में ते लोकें गी इ'यै आखा दा, राम राम जपो।" जा दा हा, अग्गें केह् दिखदा? जिसलै डोलदा ना बंदा, उसलै भगवान कोई ते कोई भगत मलाई ओड़दा। डोलदे डोलदे उसी बचाई लैंदा। प्रहलाद जा दा हा, डोली गेदा हा, ते इ'नें मिगी मारी ओड़ना। इन्ने धड़ी केह् दिखदा, इक घमैरी ते इक घमैर आवा भखाए दा भांडें दा, अग्ग लग्गी दी आवे गी, ते ओह् कोल बेहियै राम राम जप्पा दे, कोल बेहियै राम राम दोए जप्पा दे। प्रहलाद ने सोचेआ, इस राजे दी नगरी च दो बंदे न जेह्ड़े राम राम आखा दे, बाकी ते कोई राम आखदा गै नेईं। उन्न पुच्छेआ प्रहलाद ने, "भी तुस राम राम की आखा दे? तुसें राजे दा डर नेईं ऐ? सारे लोक आखदे राजा हिरण्यकशिपु गै भगवान ऐ, ते तुस ओह्दा नांऽ छोड़ियै ते राम राम की जप्पा दे?" ओह् घमैर ते घमैरी बोले, "प्रहलाद, जिसलै असें इत्थै भांडे पाए हे ना आवे च, ते उसलै बिच इक बिल्ली सूई दी ही, ओह्दे बच्चे, ते सानू चेता निं रेहा, असें अग्ग देई ओड़ी। हून अग्ग भखी गेदी ऐ। अस राम राम इस करियै जप्पा दे आं कि राम, इस अग्गी बिच्चों कदें तू बिल्ली दे बच्चे बचाई ओड़े ते अस पाप कोलू बची जाचै।" उ'न्नै आखेआ, "हैं? राम अग्गी बिच्चों बी बचाई ओड़दा?" प्रहलाद आखा दा, "राम अग्गी बिच्चों बी बचाई ओड़दा?" उ'न्नै आखेआ, "राम अग्गी बिच्चों बी रक्षा करी ओड़दा।" प्रहलाद उत्थै खड़ोई गेआ। भला अग्गी बिच्चों एह् बिल्ली दे बच्चे बचदे न? जिसलै अग्ग ठंडी होई, सारे भांडे पक्की गेदे, जित्थै बिल्ली सूई दी ही, उत्थै दो त्रै भांडे कच्चे रेही गेदे ते बिल्ली दे बच्चे अग्गा बिच बी जींदे। प्रहलाद गी दृढ़ विश्वास होई गेआ। प्रहलाद ने आखेआ, "मेरा प्रभु अग्गी बिच बी रक्षा करदा, ते फिर डरने दी लोड़ केह्? अग्गी बिच बी भगवान रक्षा करदा।" डोलदा डोलदा फिर पैरें पर आई। जेह्ड़ा सत्संग होंदा ना, एह् बंदे वापस लेआंदा। केईं बारी मनुक्ख डोली जंदा, घरा दियां उलझनां दिक्खियै, घरा दियां परेशानियां दिक्खियै उलझी जंदा बंदा। घरा दे ऐसे जंजाल न, ऐसा मोह ऐ कि केईं बारी बंदा डोली जंदा। पर एह् जेह्ड़ा सत्संग होंदा, एह् बंदे गी फिर डोलदे डोलदे बचाई लैंदा बंदे। सच्च निं आखदा। प्रहलाद ने आखेआ, "जे अग्गी बिच मेरा राम बिल्ली दे बच्चे बचाई सकदा ऐ, ते प्रहलाद दी की निं रक्षा करग?" फिर ओह् प्रहलाद दी बी रक्षा करग। प्रहलाद इ'यां बैठे दा इक जगह रोआ दा हा, भगवान कन्नै गल्लां करा दा हा, भगवान दे सिमरन करा दा हा, अक्खियें च अत्थरू बगा दे हे। इन्ने चिरै गी राजे ने सपाही भेजी ओड़े कि जाओ प्रहलाद गी चुक्की आह्नो, जित्थै बी ऐ, इसी प्हाड़ा उप्परा छंडियै ख'ल्ल मारो ते मारी ओड़ो। बेचारा कीर्तन करा दा हा, उसी कीर्तन करदे करदे चुक्कियै लेई गे। जिसलै कीर्तन करदे चुक्कियै लेई गे, बड़े उच्चे प्हाड़ा दे उप्परा उसी छंडियै ख'ल्ल मारेआ। जिसलै प्हाड़ा दे उप्परा छंडियै ख'ल्ल मारेआ ना, ते जिसलै प्रहलाद अक्खां बंद करियै भगवान दा ध्यान करा दा हा, जित्थै प्रहलाद डिग्गन लगे, उत्थै भगवान नारायण ने इ'यां तलियें दे उप्पर चुक्की लेआ। भगवान प्रकट होई गे, ख'ल्ल डिग्गन गै नहीं दित्ता। भगवान ने गोदी बिच लेई लेआ। जिसलै प्रहलाद अक्खां खोलदा ऐ ते दिखदा सामने प्रभु। जिसलै प्रभु गी दिखदा ऐ, आखदा, "प्रभु।" उस्सा समें सपाही राजे कोल गे, "राजा, अस मारी आए आं तेरे पुत्तरा गी।" अग्गे प्रहलाद दा इक रूप होंदा हा, फिर भगवान ने केह् लीला कीती? प्रहलाद दे केईं रूप होई गे। नारायण ने गै प्रहलाद दे रूप बनाइयै ना, इक कीर्तन प्रहलाद इस म्हल्ले करा दा, इक कीर्तन प्रहलाद इस म्हल्ले करा दा, इक इद्धर करा दा, जिद्धर दिखदा उद्धर दे गै प्रहलाद दे सत्संग होआ दे, हर पासे प्रहलाद दे कीर्तन होआ दे। राजे गी सपाही आखन लगे, "महाराज, अस मारी आए आं तेरे पुत्तरा गी।" उन्नै आखेआ, "सिर अपना मारी आए, ओह् सत्संग करा दा, ओह् दुनिया गी सत्संग सना दा, तुस केह् मारी आए?" राजा दुखी होई आखन लगा, "एह् निं मरदा, एह् कोई जादू सिक्खी आया, ते जे मरेआ नेईं ते मेरा नांऽ मिटी जाना। लोकें गी मिगी आखना, मियें भगवान आं, ते मेरा बच्चा गै निं मिगी भगवान मन्ना दा।" उस्सा मौके राजा हिरण्यकशिपु इ'यां सिरा पर हत्थ रक्खियै बैठे दा हा, चिंता करा दा हा कि कि'यां मरे। इन्ने चिरै गी हिरण्यकशिपु दी इक भैन आई गेई, जिसदा नांऽ होलिका। ओह् कुतै तपस्या करन गेई दी ही, पता निं कदुआं दी तपस्या करा दी ही, ते ओह्दी तपस्या पर ब्रह्मा खुश होए ते आखन लगा, ब्रह्मा ने आखेआ, "कुछ मंग।" आखन लगी, "प्रभु, मिगी एह् देओ वरदान कि मी अग्गी बिच बी निं सड़ां।" ब्रह्मा ने अपने उप्परा इक चादर तुआरी, जेह्ड़ी ब्रह्मा कोल चादर ही, ब्रह्मा ने होलिका गी चादर दित्ती। उन्नै आखेआ, "ले, इस चादर दी बुक्कल मारियै तूं अग्गी च बी बौह्गी ते अग्गी च बी निं सड़गी तूं। अग्ग बी तेरा कक्ख निं बगाड़ै।" ओह् कुतै तपस्या करियै वरदान लेइयै घर आई भ्राऽ कोल, भ्राऽ गी मिलने। जि'यै लेआ भ्राऽ पापी ते इ'यै लेई भैन पापन। जिसलै भ्राऽ कोल आई ते अग्गें भ्राऽ ने सिरा पर हत्थ रक्खे दा, आखन लगी, "भ्राऽ, मेरे होंदे तुगी चिंता करने दी केह् लोड़ ऐ?" उन्नै आखेआ, "केह् करां भैने, प्रहलाद गी सप्पें अग्गें सुट्टेआ तां बी निं मरेआ, जैह्र दित्ता तां बी निं मरेआ, हाथी अग्गें सुट्टेआ तां बी निं मरेआ। बथ्हेरे जतन कीते, ओह् मरा दा गै नेईं।" उन्नै आखेआ, "इन्नी हारी गल्ल ऐ, चिंता करा दा, मेरे होंदे तुगी चिंता कैह्दा, में हुनै मारी ओड़ना उसी।" राजा आखन लगा, "भैन होवे ते इ'यै लेई होवे, जेह्ड़ी भ्राऽ दी मदद करे। कि'यां मारगी?" उन्नै आखेआ, "तुगी निं पता, में वरदान लेइयै आई आं। इस चादरा दी बुक्कल मारियै में अग्गी च बौह्गी ते में सड़ना नेईं। ते में प्रहलाद गी आपे गोदी च लैनी आं, तुस मिगी अग्ग लाई ओड़ेओ। जिसलै ओह् सेई जाग ना, तुस अग्ग लाई ओड़ेओ, में हैनी सड़ना ते प्रहलाद ने सड़ी जाना।" पर ब्रह्मा ने आखे दा हा, "एह् वरदान किन्ना चिर तेरे कोल रौह्ना, जिन्ना चिर इस वरदान दा तू सदुपयोग करगी, इस वरदान कन्नै तू कुसै दा भला करगी। जिस दिन तू इस वरदान दा दुरुपयोग कीता, कुसै पर बुरा बरतेआ, ते एह् वरदान तुगी गै खाई ओड़ग।" एह् कुदरती गल्ल ऐ। कोई बी चीज बंदे कोल इन्ना चिर रौंह्दी ऐ जिन्ना चिर ओह्दा स्हेई प्रयोग करदा। जिस दिन उस चीज दा गलत प्रयोग करग, उस दिन उ'ऐ वरदान ओह्दे लेई श्राप बनी जंदा। हून इस गद्दी पर में बैठे दा ते भगवान दा मिगी वरदान ऐ, भगवान ने इस गद्दी पर बठाए, एह् भगवान दा वरदान ऐ। हून इस गद्दी पर बेहियै में सिगरटां पीयां, इस गद्दी पर बेहियै में बीड़ियां पीयां, ते क्या एह् गद्दी मिगी माफ करग? उस्सै मौके इस गद्दी ने मिगी ख'ल्ल सट्टियै मारी। क्योंकि गद्दी इन्ना चिर ऐ मेरे कोल, जिन्ना चिर में एह्दा सदुपयोग करां। जिस दिन इस गद्दी पर बेहियै में गालां कड्ढङ कुसै गी, एह् गद्दी मेरे कोल रौह्ग? कदें बी निं रौह्नी, क्योंकि वरदान ऐ मिगी भगवान दा। पर में इस वरदान दा अगर सदुपयोग करङ, भगवान दी कथा सनाङ, ते गद्दी मेरे कोल रौह्नी ऐ। जिस दिन इस गद्दी उप्परा में कुसै गी गालां कड्ढङ, इत्थै सिगरट पीङ, शराबां पीङ, इस गद्दी ने मिगी संडियै ख'ल्ल मारना। क्योंकि वरदान होंदा ऐ, एह्दा दुरुपयोग करो ते एह् कोल निं रौंह्दा ऐ। उस्सै समें महाराज जी प्रहलाद इ'यां निम्मो झान बैठे दा, राम राम जप्पा दा हा, भुआ आई गेई, होलिका भुआ ओह्दी आई गेई। उन्न प्रहलाद दे सिरा पर हत्थ रक्खेआ। भोला भाला हा बेचारा, भगत होंदे गै भोले भाले, पर दुनिया चलाक होंदी। भुआ ने जिसलै सिरा पर हत्थ फेरेआ, उन्नै आखेआ, "बच्चू, केह् करा दा?" प्रहलाद सोचन लगा, "चलो, भुआ खरी गै न, पैह्ली बारी सिरा पर हत्थ फेरे। सारे गै दुश्मन न, भुआ ने लाड कीता, ते एह् निं पता कि भुआ सारे कोला बड्डी डैन ऐ, निंगलन आई दी।" आखन लगी, "बच्चू, केह् गल्ल ऐ?" आखन लगा, "भुआ, मेरा कसूर केह् ऐ? सारे लोक मेरे दुश्मन होई गे। मेरा पिता गै मिगी मारने लेई तुरे दा।" उन्नै आखेआ, "कोई गल्ल निं बच्चू, तू मेरी गोदी च सेई जा, आराम कर।" ओह् बेचारे गी गोदी च पाया, सोचन लगा, "भुआ मेरे कन्नै लाड करा दी ऐ।" गोदी च पांदे गै कीर्तन करदा, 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 करदा प्रहलाद गी नींदर आई गेई। जिसलै प्रहलाद भुआ दी गोदी च सुत्ता ना, भुआ ने आवाज मारी राक्षसें गी, "जल्दी करो, अग्ग लाने आह्ली गल्ल करो, इन्न सड़ी जाना ते में हैनी सड़ना।" ओह् भ्राऽ पे, सारे राक्षस पे, उ'नें देसी घ्योआ दे टीन परते ते अग्ग लाई ओड़ी भुआ गी। जिसलै भुआ गी अग्ग लाई ओड़ी ना, ते महाराज जी, अग्गी बिच बी कीर्तन होआ दा हा, अग्गी बिच बी राम राम दी आवाज आवा दी ही। प्रहलाद अग्गी च बी निं सड़ेआ ते भुआ सड़ियै सुआह् होई गेई। भुआ सड़ियै सुआह्। भुआ आखा दी, "बचाओ, बचाओ।" सारे राक्षस सदे के प्रहलाद बोला दा। ओह् राजा हिरण्यकशिपु बोलेआ, "अग्ग स्हालो, प्रहलाद नहीं सड़ा दा, मेरी भैन सड़ी गेई।" पर अग्ग लग्गी गेदी ही, कि'यां बचदा? भूआ उसलै गै अग्ग स्हेली जिसलै भूआ दा सुआहा होई। भूआ दियां हड्डियां बी नहीं बचनियां। जेह्ड़ा भक्तें दा बरोध करदा, ओह्दा आपूं गै बरोध होई जंदा। आखदे भूआ सड़ी गेई ते प्रहलाद अग्गी बिच बी कीर्तन करा दा। जिसलै भूआ सड़ी ना, जिस दिन होलिका मरी, जिस दिन होलिका सड़ी, उस दिन देवी देवतें इस संसार च होली खेली, होली मनाई कि होलिका ने बड़ा सताए दा हा देवी देवते। देवते बड़े तंग हन। जिस दिन भूआ मरी, उस दिन देवते होली खेली। जिस दिन होलिका मरी, देवते होली दा त्यहार मनाया। उस्सा दिना कोलू अज्ज धोड़ी होली दा त्यहार चला दा। एह् होली दा त्यहार अदुआं दा चला दा। ते असुर शक्तियें दा विनाश होया ते दैवी शक्तियें दा प्रकट होया। होलिका जेह्ड़ी ऐ, हिरण्यकशिपु दी भैन ऐ ते प्रहलाद दी भूआ हा। अज्ज धोड़ी लोक होली मना दे न, मना दे न। उसलै ऋषियें, मुनियें, देवतें होली मनाई। एह् मरी गेआ डैन कुतै। म्हल्ले बिच कोई डैन होवे, मरे ते पूरा म्हल्ला खुश नहीं होंदा? सारा म्हल्ला खुशियां मनांदा, शुक्र ऐ कुतै डैन मरी। पर एह् थोड़े ऐ भी इक मरी गेई, खरे त्रै चार होर म्हल्ले च होन। आखदे उस्सा समें जिसलै होलिका मरी गेई, हिरण्यकशिपु गी गुस्सा चढ़ी, आखन लगा, "इसी हून मी नहीं छोड़ना।" हिरण्यकशिपु ने उस्सा मौके तलवार लेआंदी, आखन लगा, "एह् थम्म अग्गी कन्नै लाल करो लोहे दा।" लोहे दा थम्म अग्गी कन्नै तपाया। राजे ने सामने कुर्सी डाही, आखन लगा, "5 साल दे बच्चे प्रहलाद गी इस थम्मा कन्नै चमकाओ, आपे सड़ियै मरदा ऐ।" अग्गी दा लोहा कन्नै थम्म लाल कीते दा, प्रहलाद गी निक्के हारे गी फड़ियै थम्मा कन्नै लान लगे। जिसलै थम्म अग्गी कन्नै लाल होए दा, प्रहलाद गी आखा दे, "मार कलावा इसी।" जिसलै प्रहलाद डोली, प्रहलाद डोलिया, सोचन लगा, "थम्म ते अग्गी कन्नै लाल होए दा, हून कि'यां बचङ?" इन्ने चिरे भगवान ने चमत्कार कीता। जिसलै दिखदा प्रहलाद अक्खां खोली उस थम्मा पर इक कीड़ी चला दी। प्रहलाद सोचा दे जे थम्म लाल होंदा ते कीड़ी की नहीं फकोंदी? एह् कीड़ी आई ऐ मेरा भगवान बनियै। उसलै प्रहलाद ने आखेआ, उसलै डोली गेआ प्रहलाद, पर जिसलै कीड़ी चलदी दिक्खी ना थम्मा पर, प्रहलाद दौड़दा गेआ, आखन लगा, "भगवान मेरा कीड़ी बनियै आई ऐ।" प्रहलाद दौड़दा गेआ जी, थम्मा ही कलावा मारी लेआ। उसलै आखदे हे, "कीड़ी ना बनदा रामा, प्रहलाद डोल जांदा, कीड़ी ना बनदा रामा, प्रहलाद डोल जांदा, कीड़ी ना बनदा रामा, प्रहलाद डोल जांदा, कीड़ी ना बनदा रामा, प्रहलाद डोल जांदा, प्रहलाद डोल जांदा, प्रहलाद डोल जांदा, कीड़ी ना बनदा रामा, प्रहलाद। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। उस्सा समें महाराज जी प्रहलाद कीर्तन करदे करदे अग्गें जा दे, पिच्छे देवता। भगवान ने प्रहलाद गी चुक्केआ ते अपनी गोदी च रक्खेआ। जीभा कन्नै चट्टा दे भगवान, जि'यां पशु जीभा कन्नै अपने बच्चे गी चटदे ना, इ'यां भगवान लाड करा दे प्रहलाद कन्नै। प्रहलाद आखा दे, "भगवान, इन्नी देर की लाई तुसें? इन्ना चिर की लाई ओड़ेआ?" भगवान आखा दे, "प्रहलाद, इन्ने दुख दित्ते ने मिगी। प्रहलाद, तुसें प्रभु इन्ना देर की लाई?" भगवान आखा दे, "जिन्ने तुगी ज्यादा दुख मिले ना, इन्ना मेरा भयंकर रूप होया। जिन्ना कोई मेरे भगत गी मता सताग, इन्ना मेरा भयंकर रूप होंदा। तुगी जिन्ना इ'नें सताया, इन्ना मेरा भयंकर रूप होया।" भगवान ने आखेआ, "प्रहलाद, कुछ मंग, कुछ मंगी लै अज्ज, जो मंगगा सो देई ओड़ङ।" प्रहलाद ने आखेआ, "प्रभु, जिसी तुस मिली जाओ, ओह्दे कोल मंगने आह्ला केह् रौंह्दा?" कैह्ली भगवान, जेह्ड़ा भगत भगवान कोलूं मंगदा ऐ, ओह् भगत निं होंदा, ओह् बपारी होंदा, ओह् भगत निं होंदा। भगत ओह् होंदा जेह्ड़ा भगवान पूजा करे ते मंगे कक्ख निं। जेह्ड़ा मंगन लगी पेआ, ओह् ते बपारी ऐ। "प्रभु, जे मिगी देना ऐ ते इक चीज देओ।" भगवान ने आखेआ, "बोल, इक की, दो मंग।" आखन लगा, "प्रभु, मिगी एह् देओ कि मेरे पिता गी मुक्ति देई ओड़ो भगवान, मेरे पिता गी मुक्ति देई ओड़ो।" दिक्खो, जिस पिता ने जैह्र दित्ता, जिस पिता ने सप्पें अग्गें सुट्टेआ, दिक्खो, भगत किन्ने दयालु होंदे, भगतें दा कोई दुश्मन नहीं। ओह् हर कुसै दा भला सोचदे। पर स्वार्थी लोक भगतें दा बी दुख करदे रौंह्दे। प्रहलाद ने आखेआ, "प्रभु, मेरे पिता गी मुक्ति देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "उस पिता दी मुक्ति मंगा दा जिस पिता ने तुगी अग्गी च सुट्टेआ, उस पिता दी मुक्ति देआ दा जिस पिता ने तुगी सप्पें अग्गें सुट्टेआ, उस पिता दी मुक्ति मंगा दा जिन्ने तुगी हाथी अग्गें सुट्टेआ।" प्रहलाद ने आखेआ, "प्रभु, एह् जीव ऐ, तुस परमात्मा ओ। जीव दा कम्म ऐ प्रभु गलतियां करना, ते परमात्मा दा कम्म ऐ बख्शना प्रभु। प्रभु, मेरे पिता गी मुक्ति देई।" पैह्ला वरदान एह्। दूआ वरदान एह् देओ कि प्रभु, अज्ज दे बाद मेरे वंश विच कोई बी राक्षस होवे, उसी तुस निं मारो। भगवान ने आखेआ, "जा, ऐसा गै होग, पर दूसरा सुनी लै, तेरे पिता गी, तेरा पिता ते उस्सा दिना दा मुक्त होई गेदा जिस दिना दा तूं ओह्दे घर पैदा होया। तेरे जैसा भगत जिस कुला विच पैदा होवे, ओह्दा पिता मुक्त निं होवे, ओह्दियां 100 पीढ़ियां मुक्त होई जंदियां न, ओह्दियां 100 पीढ़ियें गी मुक्ति मिली जंदी ऐ। तेरा पिता गी मी गोदी च रक्खियै मारेआ, नेईं ते अज्ज धोड़ी कुसा राक्षस गी मी गोदी च निं ब्हालियै मारेआ। तेरी खातर तेरे पिता गी बड़े लाड प्यार कन्नै गोदी च रक्खियै मारेआ। क्यों? तेरे पिता गी केह् मुक्ति, तेरियां 100 पीढ़ियां तरी गेइयां प्रहलाद, चिंता निं कर तूं। जा, राक्षस कुल विच रहियै बी दुनिया तेरी कथा सुनदी रौह्ग, दुनिया तेरा नाम जपदी रौह्ग। प्रहलाद दा नाम जित्थै सिमरन कीता जाग, भगवान आखा दे, उ'नें भगतें उप्पर मेरी बी किरपा होआ करग जेह्ड़े प्रहलाद दा सिमरन करा करगे। भगवान ने इन्ने वरदान देई ओड़े प्रहलाद गी। तो इस तरीके कन्नै प्रहलाद भगत दी खातर भगवान दा अवतार होया, नरसिंह भगवान। तो फिर प्रहलाद राजा बनेआ। मता चिर प्रहलाद ने राज कीता, बड़ा सैल। उस्सा प्रहलाद दे घर राजा बलि जम्मेआ। हून बाकी कथा तुसें कल सनागे। प्रहलाद दा पोतरा हा राजा बलि। बड़ी सुंदर कथा ऐ। एह् खानदान गै भगतें होए, पूरा खानदान गै भक्ति बिच डुब्बे दा। तां लोक खानदानी दिखदे न। खानदानी भगत जेह्ड़े होंदे, ओह् लोकें दा कल्याण करदे। शास्त्री महाराज आखदे, भगत दिक्खना ते कोई खानदानी दिक्खना। खानदानी जेह्ड़ा भगत होग ना, ओह् दुनिया दा कल्याण करग, ते जेह्ड़ा बने दा रोटी लेई, ढिड्डा लेई, ओह्दा अपना कल्याण निं होना, उ'न्नै लोकें दा कुत्थूं करना? एह् महाराज आखदे। आखा दे संत बी कोई खानदानी होवे ते ओह् दुनिया दा भला करी सकदा। ते जेह्ड़ा ढिड्डा लेई, रोटी दे टुकड़े लेई बेचारा थार थार फिरा दा, उ'न्नै कुसा दा केह् कल्याण करना, उ'न्नै अपना निं करना। तो अज्ज इस कथा गी इत्थै विराम, क्योंकि साढ़े पिच्छे भगत आखा दे हे, 5 बजे आरती करी ओड़ेओ। दपैह्री धुप्प बड़ी होंदी ऐ ते इस मौके मजा आन लगदा ते टैम होई जंदा। तो अज्ज जेह्ड़ा लंगर ऐ, बावे कालीवीर दा भंडारा चला दा ऐ। बावे कालीवीर दे स्थान उप्पर भंडारा चला दा ऐ, बावे दा भंडारा। तो अज्ज सारा गी लंगर जेह्ड़ा ओह् बावे दी तरफा प्रसाद दित्ता जाग, लंगर प्रसाद। बावे कालीवीर की जय हो। तो इस करियै अज्ज त्रिये दिन दी कथा समाप्त होई गेई। कल जीवन रेहा ते अग्गें कथा होग। तो आओ, इक लास्ट भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करिए। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, मैं भजन गाई लैंदा। भागवत कथा बड़ियां सुआदलियां कथां न। अंबा दी गुली आंगर जिन्ने चूपे मारगे, उन्ना स्वाद बद्ध औना। अंबा दी गुली बी जिन्ने बारी अंदर बाहर लेगे, ओह् स्वाद औना। इस भागवत बी जिन्ने बारी सुनगे, उन्ने बारी पक्का स्वाद औना। एह्दा स्वाद करो। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेड़े। दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। उत्ते ना साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां, ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। हरि बोल, ताली सब गाइए, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जदों दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। किते आ बंबई देआ साइयां। ओ किते आ बंबई देआ साइयां। ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैहरमा, दिल देआ साइयां। कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। तेरे जिहा वे सानू होर ना कोई। तेरे जिहा वे सानू होर ना कोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। ढूंढां मैं जंगल बेला रोई। ढूंढां सारा जहान वे। मैं ढूंढां सारा जहान वे। ओ कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। मैहरमा, साइयां, कदे आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। करो देवता कोट ते काग उड़ावां। कोट ते काग उड़ावां। इक बारी आई जा मेरे गोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे गोरी वाले साइयां। मेरा हाल बुरा ऐ साइयां। मेरा हाल बुरा ऐ साइयां। बंदेआ वड़ बेड़ियो, वड़ बेड़ियो, मेहरबान साइयां। कदे आ वड़ बेड़ियो, वड़ बेड़ियो। आपे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। आपे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। द्वारिका नाथ साईं मेरे। लाइया लाज पाल वे। लाज पाल वे। कदे आ वड़ बेड़ियो, वड़ बेड़ियो। साइयां। कदे आ वड़ बेड़ियो, वड़ बेड़ियो। मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे कई रातां बैठ के गुजारियां। तेरे कई रातां बैठ के गुजारियां। साइयां। साइयां। कदे आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो। साइयां। कदे आ वड़ बेड़ियो, आ वड़ बेड़ियो। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लो। हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, श्री राधे हरि गोविंदा तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी। संग में सोहे वृषभानु दुलारी। श्री ललितादिक सब सखियां प्यारी। ललितादिक सब सखियां प्यारी। उन चरणों के गुणगान गाऊं। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो। मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं। वास सदा वृंदावन पाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। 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 बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। आदि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपा देव महाराज की जय। महाशक्ति जम्बा सासी महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। बाबा सिद्ध गोरिया दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा बाबा काली वीर दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। हरि ओम। शीतले त्वं जगन्माता, शीतले त्वं जगन्पिता, शीतले त्वं जगद्धात्री, शीतलाय नमो नमः। हरि ओम। द्यौः शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्ति, विश्वदेवाः शान्ति, ब्रह्म शान्ति, सर्वगं शान्तिरेव शान्ति, सा मा शान्तिरेधि। सुख शान्तिर्भवतु। हरि ओम। यजेन यजमयन्तो देवास्तानि धर्माणि प्रतिमन्नः सन्नः तेनागं महिमानः।